ज्वजलपा, थौं कौलागा अष्टमी मंगलबार दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया खँल्हाबल्हा ज्याझ्वःयात छुं दिं दिकाः मदुम्ह वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया लुमन्तिइ थौं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। संस्कृतिविद् नापं भाषारत्न सत्यमोहन जोशी मदुगु थौं स्वन्हुगु दिं खः। अथे वय्कः हलिं नेवाः दबूया मू संरक्षक नं जुयादी। वय्कः सुखावती भुवनय् बासः लायेमा धकाः सकल दबूदीबी परिवार बिचाः हायेकाच्वना। थौंया थुगु ज्याझ्वलय् मदुम्ह सत्यमोहन जोशीया जीवनी, भाषा व देशप्रति यानादीगु अमूल्य योगदानयात कयाः थौं झी पाहां थन झायादी धुंकूगु दु। वय्कः WNO-या एक्जिक्युटिभ मेम्बर जुयादी धाःसा अथे हे वय्कः WNO Nepal च्याप्टरया पुलांम्ह नायः नं जुयादी। नापं वय्कः भाषाप्रेमी अथे हे नेपाल भाषा कवि साहित्यकार नं जुयादी। वय्कः खः सुरेन्द्रमान शाक्यजु। वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वःस लसकुस यासें मदुम्ह सत्यमोहन जोशीजुया बारे छुं खँ न्ह्यथनादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा सर। ज्वजलपा। थ्व जितः अवसर बियादीगुलिं चाहिँ WDB-यात यक्व यक्व सुभाय्। जि सुरेन्द्रमान शाक्य ला जिगु मूल नां खय्‌कत। अय्‌सां नं जितः यक्वस्यां चाहिँ शाक्य सुरेन्द्र धकाः जक म्हस्यू, थन टोलय् च्वंपिन्सं तकं, मखु ला। अले थ्व चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ छखें थ्व सुखद चाहिँ परिस्थिति खः, जितः थ्व मौका बियादिल। मेखें चाहिँ छु का धाःबलय् थ्व तसकं दुःखदायी खँ चाहिँ गुगु कनेत नं भतिचा चाहिँ मखु ला, थक थक कथं चाहिँ जुइगु अवस्था जुल। उकिया दुने चाहिँ छु धाःसा थ्व अवसर चाहिँ छाय् खः धकाः धाःबलय् चाहिँ वय्कःया जीवनया बारे कयाः चाहिँ 13 घण्टा, 14 घण्टा थें चाहिँ जिमिसं वय्कःया जीवनी इन्टरभ्यू कायेगु रेकर्ड, भिडियो रेकर्ड तयेगु योजना कथं चाहिँ वय्कः नाप निरन्तर रूपं चाहिँ वय्कः नाप सहकार्य व छलफल यायेगु मौका दुगु व अले टोल छिमेकी जुइगु नातां चाहिँ 5 मिनेट वय्कः चाहिँ डिस्टेन्सय् च्वनाच्वनागु कारणं यानाः न्ह्याबलें वय्कः नाप चाहिँ सहकार्य, सहयोग कथं चाहिँ न्ह्यानाच्वनागु कारणं यानाः नं चाहिँ छु धाःसा वय्कःया जीवन नाप वय्कःया चाहिँ असिले नाप चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ वय्कः नाप सहयोद्धा कथं ज्या न्ह्याकाच्वनापिं मखुसां तबि नं छय् छय्‌या हिसाबं नं, संगति हिसाबं थःके दुगु अनुभव चाहिँ जिं थन कनेगु मौका दुल। थ्व छखें चाहिँ खुसिया खँ नं जुल। सा चाहिँ छु का धाःबलय्, न्हापां चाहिँ छु का धाःबलय् जिं थ्व खँयात सुरु यायेत चाहिँ गनंनिसें सुरु याये जि तसकं अलमल जुयाच्वनागु दु। तर झी थन छुं खँ गु खँ ल्हाये खः, उकी दुने चाहिँ सत्यमोहन जोशीया परिवेशय् दुने च्वनाः खँ ल्हाये, र चाहिँ थुकी चाहिँ प्रसंग चाहिँ न्ह्यःने ल्यूने लाये फु, उकी जिं क्षमा फ्वनाच्वना। जि प्रसंग ला जितः चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ ल्यूनेया पाखें जि प्रसंग सुरु याये मास्ति वल। गथे कि चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ कृष्णशरण चखुंजि चाहिँ थन नेपालय् झायादीगु जुयाच्वन खनिसा उखुन्हु छुं बाछि न्ह्यः अथवा लछि न्ह्यः लाये धुंकल थें च्वं। अले वय्कः चाहिँ निन्हु स्वन्हु जक थन नेपालय् च्वनाः झायादिल। अले सत्यमोहन दाइथाय् चाहिँ वय्कः चाहिँ छकः चाहिँ इलं लाकाः चाहिँ न्वतु झायादीगु जुयाच्वन। अले व टाइमय् चाहिँ अले सत्यमोहन दाइनं चाहिँ छु का धाःबलय् गुनासो छु तयादिल धकाः धाःबलय् चाहिँ, आः जितः चाहिँ थन चाहिँ स्वास्थ्यया हिसाबं चाहिँ मेगु ला फुक्कं चाहिँ असिनं सुइच्वंगु दु। झीत चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ किस हस्पिटलं चाहिँ जितः माःगु सेवा यानाच्वंगु दु। तर चाहिँ आः थन भतिचा थाकुइबलय् चाहिँ अन नर्सतय् यानाच्वंगु या। आः व नर्स चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ निरन्तर रूपं थन छेँय् मन्त, वय्कःयात चाहिँ तसकं मफयेबलय् जक वइगु जुल। न्हापा लिपा मरुगु कारणं यानाः चाहिँ लिपा हानं चाहिँ व असिं हस्पिटल, झी थ्व बिएन हस्पिटलया पाखें चाहिँ छुं समय मिले यानाः चाहिँ व्यवस्था यानाः ब्यूगु जुल। अले अनं लिपा व नं दिकल, अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थन निरन्तर रूपं छम्ह नर्सया सेवा तये खंसा ज्यू धकाः धइगु कथं वय्कलं खँ जूगु जुल। थ्व हे सिलसिला चाहिँ कृष्णशरण चखुंनं खँगु न्ह्याकादीगु कारणं यानाः चाहिँ WNO केन्द्रय् नं थुकथं थ्यन। थ्यंसेंलि नेपाल च्याप्टर नाप मिले जुयाः छु याये फइ धकाः धइगु खँ चाहिँ संयुक्त जू। अले झी नेपाल च्याप्टर नाप खँ जू जुयाच्वन खनिसा। अले आः न्ह्याःसां पत्रकारतय् टिम दु, सुरेन्द्र भक्त स्वयं नं पत्रकार, या ल्यू अन छम्ह निम्ह पत्रकार पासापिं दुगु कारणं यानाः, आः वय्कःपिनि अन चाहिँ मन्त्रीमण्डलय् च्वंपिं नाप एक्सेस दइच्वनीगु। अय्जूगु कारणं संस्कृति मन्त्री जीवनराम श्रेष्ठजु चाहिँ संस्कृति मन्त्री जुयादीसा वय्कलं चाहिँ थुकी स्वयेमाःगु चाहिँ वय्कःया कर्तव्य खः। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीत थथे थाकुयाच्वन, अय्जुयाः छकः वनेमाली धकाः धइगु कथं वय्कलं टाइम मिले यानादीगु जुयाच्वन खनिसा। जिपिं वयेत्यना सुरेन्द्र दाइनं चाहिँ छकः यक्व खँ ल्हानाः चाहिँ टाइम मिले याना बियादिसँ, सुथय् जिपिं थ्यंकः वये धकाः धइगु कथं जुल। अले जिपिं वना, वना चाहिँ अले आः नं व चाहिँ थ्व झी चाहिँ सुरेन्द्र भक्तजी, अले अन वया चाहिँ उपाध्यक्ष अन चाहिँ छु, रमेश मुनिकारजी लगायत मेपिं पासापिं व अले जीवनराम श्रेष्ठजु अन झायादिल, मन्त्री, संस्कृति मन्त्री। अले सत्यमोहन दाइ नाप च्वना खँ ल्हाना, अले वय्कलं नं व हे गुनासो तयादिल लागि चाहिँ जितः आः थथेंयागु आवश्यकता धकाः धइगु चाहिँ जितः चाहिँ छु का धाःबलय् थ्व नर्स छम्ह चाहिँ तये दःसा ज्यू धकाः धइगु हे कथं खः धइगु कथं खँ जुल। अले जिं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ कृष्ण शरणजीं चाहिँ धयादीगु कारणं यानाः झीसं मेखतं तयेमाल धाःसा छु सम्भावना दु धकाः धइगु कथं जूगु जुयाः प्राइभेट नर्स तयेबलय् छु छु प्रावधानत दु, छु छु सम्भावना दु धकाः धइगु जिं चाहिँ इन्क्वायरी यानाः चाहिँ सीकातयादीगु जुल व। अले चाहिँ अन नं खँ चाहिँ सत्यमोहन दाइपाखें व हे खँ जुल कि चाहिँ छु का धाःबलय् थन जितः अक्सिजन मिटर तयातःगु दु, अक्सिजन मालीबलय् तयेमाल धकाः धाःसा नं जि तये मसः। अले अनं वयाः चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ आः जि सिक्क कमजोरी जुल, कमजोरी जूगु कारणं यानाः नयेत्वने यायेत चाहिँ छु का धाःबलय् असिं मजूगु कारणं यानाः द चाहिँ शरीर चाहिँ कमजोर जुयाः वन। व हिसाबं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ गुबलें चाहिँ जितः चाहिँ छु व, चाहिँ व ग्लुकोज चाहिँ तयेमाली, गुबलें ग्लुकोज इन्जेक्सन हे बीमाली, जुइबलय् अथे याये सःपिं थन सुं मदइबलय् चाहिँ जितः थाकुल, मछिन, अय्जूगु कारणं नर्स छम्ह दःसा ज्यू धकाः धइगु कथं यो खँ जुल। अले थ्व हे खँय् चाहिँ अले मन्त्रीजुं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ हिसाब यानाः स्वःबलय् चाहिँ आः 24 घण्टा चाहिँ सुं नर्स तयेगु कथं जुल धकाः धाःसा चाहिँ छु धाः आधा आधा घण्टा हिसाबं 8 तिया 24, स्वम्ह नर्स चाहिँ थन तयेमाःगु जुल लछि निंतिं। व हिसाबं जिं खँ ल्हाये, चाहिँ मन्त्रीमण्डलय् तयाः चाहिँ जिं फुक्क कोसिस याये धकाः धइगु कथं वय्कलं खँ तयादिल। अले अनं लिपा चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ सत्यमोहन दाइनं चाहिँ लिपा चाहिँ आः थ्व खँ जुल। आः मेगु चाहिँ जितः चाहिँ छु धाःसा जि सिनावनेया न्ह्यः चाहिँ छु धाःसा जिगु अन्तिम इच्छा यानागु चाहिँ छु का धाःबलय् थ्व चाहिँ छु का धाःबलय् थ्व चक्रसंवरयागु पति चाहिँ चित्र गु च्वकातयागु खः। व च्वकातयागु ज्याछौ चाहिँ सिधय्के दःसा ज्यू खः। उकिया निंतिं चाहिँ छु धाःसा ध्यबा भतिचा भाय् मलानाच्वन, ज्याखँ न्ह्याःवनाच्वंगु दु। लोकचित्रकार चाहिँ व मछि मनूतय् ज्या याकाच्वंगु दु, व छकः नं छिं स्वयाः झासँ। उकिं नं छुं याये दःसा ज्यूगुलिं दुने चाहिँ जिं छगू निवेदन छु याये धकाः धाःबलय् थन प्रादेशिक सरकारं चाहिँ गुलि लाख रुपियाँ दां चाहिँ बी धकाः चाहिँ गु ध्यबा फ्याना तये धुंकूगु खः, रेड बुकय् तकं वइच्वने धुंकूगु यां थन काः वनीपिं, थुकी फलोअप याइपिं मनूत मरुगुलिं यानाः चाहिँ व ध्यबा ल्याहां वन। अय्जूगु कारणं निर्णय यानाः बी धकाः धयातःगु पति ध्यबा जक ल्हातय् लाःसां ज्यू, छिं फु उकी कुतः यानाः बियादिसँ धकाः धयाः वय्कलं अन्तिम रिक्वेस्ट कथं चाहिँ तसकं नम्र जुयाः वय्कलं खँ तयादिल। अले अय्जूबलय् चाहिँ अले जीवनरामजी चाहिँ जिं मुख्यमन्त्री नाप हे खँ ल्हाये अय्सा धकाः धयाः तुरुन्त हे वय्कलं मुख्यमन्त्री चाहिँ थ्व राजेन्द्र पाण्डेजुयात चाहिँ मोबाइलं चाहिँ खबर यानाः चाहिँ छु धाःसा मोबाइल चाहिँ छु फ्री यानाः, आसिं फ्री यानाः चाहिँ सकसियां ताये दइगु कथं चाहिँ तयाः चाहिँ वय्कलं चाहिँ खँ न्ह्यथनादिल। अले चाहिँ व जीवनराम, चाहिँ छु मुख्यमन्त्रीजु राजेन्द्र पाण्डेजुं नं चाहिँ छु का धाःबलय्, त्यसो भएदेखि चाहिँ हामी एकचोटि भेटघाट गरौँ र यो बारेमा केही जानकारी म लिउँ र त्यसपछि हामी दुवै गएर सत्यमोहन दाइकहाँ भेट्न जाउँ र त्यहीँ हामी कुरा छिनाफाना गरौँ धकाः धइगु कथं वय्कलं आश्वासन बियादिल। अले अनं लिपा चाहिँ जीवनरामपिं वय्कःपिं का स्वः झासँ धाःगु जुयाः चाहिँ अन च्वय् चाहिँ स्वः झायादिल मखु ला। अले स्वः झायादिल। अले व हे टाइमय् चाहिँ जि चाहिँ छु का धाःसा तुति न्यासेलिं थां क्वहां जुइ मफुम्ह जुयाः चाहिँ जि चाहिँ अन थाहां वना मच्वना। कुनय् चाहिँ अन चाहिँ छु धाः प्राङ्गणय् च्वनाः चाहिँ जि अन मेचय् च्वनाः आराम कयाच्वनागु। कयाच्वनागु टाइमय् हानं न्हय्म्ह च्याम्ह मनूत अन छकलं चाहिँ लगातार मनूत वल। व उपचलय् चाहिँ छु का धाःबलय् अले चाहिँ झी अछिं अवाल, झी चाहिँ छु, काठमाडौंया चाहिँ झी मेयर, आः धाःसा नां धाये मवइगु जितः अथे जुइगु। काठमाडौंया चाहिँ न्हूम्ह मेयर चाहिँ छु का धाःबलय् बालेन चाहिँ अन झायाच्वनादीगु जुयाच्वन। वय्कःयात चाहिँ छु का धाःबलय् छम्ह इन्जिनियर चाहिँ न्हापा सत्यम्भुन्डय् ज्या यानातःम्ह इन्जिनियरं चाहिँ ब्वना हःगु जुयाच्वन खनिसा, वय्कलं सम्बन्ध तयाबी धकाः धया। वय्कःयात नापलाःगु खःसा ला वय्कः च्वय् झायाच्वनादीगु मदु, कुनय् दु धकाः धया चाहिँ अले जिं का नापलाका बिया। उलिया दुने सत्यमोहन दाइ चाहिँ छु का धाःबलय् त चाहिँ व न्हापा खँ ल्हायेत भतिचा उत्साह कयाः खँ ल्हाःगु कारणं यानाः वय्कःयात शरीरं मबी धुंकल। अले वय्कः चाहिँ छु का धाःबलय् का नमस्ते, बस्नुस् धकाः उलि धाये लात। अले अनं लिपा वय्कः आराम कयाः चाहिँ अन फुंगय् तुं वय्कलं चाहिँ छु धाःसा आराम कयाः वय्कलं चाहिँ छु धाःसा खँ ल्हाना मदी। अले चाहिँ वय्कःया चाहिँ जिचाभाजु धायेमाःम्ह डाक्टर छम्ह नं वइच्वंगु दु अन। अले वय्कःया म्ह्याय् चाहिँ छु का धाःबलय् नर्स खः वय्कः, छेँय् दु। अले वय्कः नर्स म्ह्याय्म्ह चाहिँ छु का धाःसा चाहिँ वय्कःयात बा बा धकाः चाहिँ सःतल, सःतल नं वय्कलं चाहिँ छु धाःसा रेस्पोन्स याना मदी। अले अथे जूबलय् चाहिँ जि धाःसा हानं उखुन्हु दिनय् तसकं मलाःगु टाइमय् चाहिँ जि ई बिया वनागु। जि छगू आर्टिकल चाहिँ प्रज्ञा प्रतिष्ठानत बीमाःगु, च्वयाच्वनागु, उखुन्हु हे सिधय्काः बीमाःगु कारणं यानाः चाहिँ, अय् खःसा आः जि च्वनाच्वने मखुत, आः चाहिँ थन छिकपिं खँ ल्हानादिसँ धकाः धयाः जि छेँय् वया। छेँय् वया चाहिँ छु का धाःबलय् 1 घण्टा, 2 घण्टा जाःबलय् चाहिँ, 2 घण्टा लिपा जाने धुंकाः चाहिँ जितः हानं चाहिँ छु का धाःबलय् WNO या चेयरपर्सन चाहिँ सुरेन्द्र भक्तजुं चाहिँ खबर वल छु धाःसा, मन्त्रीजु अन ल्याहां वने सार के अन मिटिङय् च्वने खने खनिसा वय्कलं व खँ तयादिल। स्वम्ह नर्सया निंतिं चाहिँ खँ पास जूगु दु। अय्‌जा थ्व सुखद खँ चाहिँ छकः चाहिँ छेँय् थ्यंकाः ब्यु, सत्यमोहन दाइयात न्यंकाः ब्यु धकाः धयागु जितः खँ वल। अले जिं फोन याये धकाः स्वयाबलय् अन फोन मेपिसं ल्ह्वने धुंकल। अले सत्यमोहन बा चाहिँ थन मरु, थन हस्पिटलय् यंकल धकाः धयागु कथं खँ जुल। हस्पिटलय् यंके धुंसेंलि चाहिँ थन खँ छु सित धकाः धाःबलय्, उयां न्ह्यवःया छगू मेगु प्रसंगतय् चाहिँ बातचित न्ह्यवः अले अनं लिपा चाहिँ पुष्पराज राजकर्णिकार जिपिं चाहिँ नेपाल भाषा एकेडेमीया पासापिं त्रिरत्न शाक्य जिपिं जिम्मेवारी कयादीपिन्सं चाहिँ बाल अधिकारया खँ, अले बाल साहित्यया खँय् कयाः चाहिँ छु धाःसा गय् यानाः वंसा जि गुकथं इन्टरभेन्सन यायेमाली धकाः धयागु बाल साहित्य सनाच्वंपिं विज्ञपिनिगु पाखें चाहिँ छुं राय कायेगु कथंया छगू वर्कसप सञ्चालन यायेगु धकाः धयागु कथं जुयाच्वंगुलिं दुने चाहिँ सत्यमोहन दाइया तसकं जिगु च्यूताः चाहिँ छु धाःसा फ्युचर जेनेरेसनत न्ह्याका यंकेगु निंतिं बाल साहित्य माल। अले चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ बाल साहित्य माल। अले चाहिँ बाल चाहिँ मस्तय्त यो भविष्य चाहिँ यो असिं चाहिँ चिन्ता चाहिँ यो असिना वन धकाः खन धाःसा नेपाल भाषा म्वाके खनी धकाः धयागु वय्कः हिसाब कथं चाहिँ चासो कयाच्वंम्ह जूगु कारणं यानाः अन चाहिँ सत्यमोहन दाइया अन चाहिँ लोक साहित्य परिषदया भवनय् झीसं चाहिँ थ्व ज्याखँ यायेमाली धकाः धयागु कथं उत्साह कयाः चाहिँ जितः जिम्मा बियातःगु कथं जिं सत्यमोहन दाइयाथाय् वनाः खँ ल्हाः वनाबलय् चाहिँ वय्कलं सुरेन्द्र जि ला सने मफये धुंकल, अय्जूगु कारणं जि छुं हे याये फयेत मच्वं, आः छिमि याये माःसा या, आः चाहिँ थाय् थन दये दु, छकः राजीव धाःम्हय्सित चाहिँ अन जिम्मा कयाच्वंम्हय्सित छकः सल्लाह यानाः चाहिँ कयाः ज्या या धकाः धाल। ज्यू, आः सत्यमोहन दाइनं शरीरं मबीक छुं नं याये म्वाः, जिमि अन कार्यक्रम याये, छितः दुःख बी मखु धकाः धया। लिहां वया निन्हु लिपा जूबलय् चाहिँ हानं जितः चाहिँ फोन वल। अले राजीवं फोन, जि सत्यमोहन दाइ नाप हे दु। आः थौंकन्हय् चाहिँ छु अछिं जुयाच्वंगु कारणं यानाः, डेंगु जुयाच्वंगु कारणं यानाः चाहिँ भतिचा कार्यक्रम चाहिँ थन मयाःसां ज्यू ला धइथें जाःगु खँ जुल धकाः धाल। अय्सा ठीक जू, ठीक जू, उकी चाहिँ छुं आपत्ति मरु, जिमिसं मेथाय् याये धकाः धया। उकथं जुल। थुलि च्यूताः चाहिँ सत्यमोहन दाइनं काःगु चाहिँ थ्व पहिलो पटक जुइगु खँ का दुनि। छाय्धाःसा न्हापा न्हापा लिपा चाहिँ छु धाःसा मेथाय् कार्यक्रम याये धकाः धायेबलय् छाय् मेथाय् वनेमाः, थन याये वयेगु का धकाः धाइम्ह वय्कःया इन्ट्रेस्ट विषयलय् चाहिँ वय्कलं म्वाः धकाः धयादिल। मतलब चाहिँ छु धाःसा वय्कलं च्यूताः कयाच्वंगु जुल। वय्कःयात ग्याःचिकु चाहिँ न्ह्यवः नं वये धुंकूगु खनेदत। अले मेनली मेगु प्रब्लम जुयाच्वंगु दु, वय्कः नये मयः। नये मयःगु कारणं वय्कः कमजोरी जुयाच्वंगु दुने। आः थ्व आश्विन 4 गतेया खँ खः। आश्विन 4 गते वय्कः हस्पिटलय् यंके धुंकाः चाहिँ, अले चाहिँ छु धाःसा चाहिँ वय्कः नाप नापलाये वये अवस्था मरु, वय्कःयात आइसियूलय् तयादिल। हानं भतिचा जिल धाल, हानं मजिल धकाः धाल। उकथं जुयाच्वंगुलिं दुने चाहिँ मोहनीया नखःबलय् नं जिं न्यनेगु कनेगु यानाच्वनागु खँ मन्त। अले चाहिँ छु का धाःसा मोहनी श्रेयसारकी चाहिँ मोहनीबलय् चाहिँ वय्कः लिहां वये खँ ला मखु ला धकाः बुझे याना स्वयां चाहिँ वय्कः मोहनी जोशी नं हस्पिटलय् लानाच्वंगु जुयाच्वन मखु ला। अले हस्पिटलय् लानाच्वंगु जुल। अले अनं लिपा चाहिँ छु का धाःबलय् छुं समय लिपा भचा जियावल धकाः धयागु खँ जुल। अले अनं लिपा ला थ्व दुःखदायी घटना चाहिँ जू जुल। थ्व दुःखदायी घटना दुने नं चाहिँ छु धाःबलय् ला, आः थन चाहिँ थ्व छगू चाहिँ थन छगू इन्ट्रेस्टिङ हे खँ धायेमाल। थ्व ग्लोबलाइजेसन इलय् चाहिँ जितः चाहिँ छु का धाःसा न्हापां खबर चाहिँ जितः चाहिँ ब्यूम्ह चाहिँ अझै चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ झी नेमकुल व पोर्चुगलय् च्वंपति नेमकुल भाइनं चाहिँ जितः चाहिँ छु का धाःबलय् थन सत्यमोहन दाइ तसकं हे मफुत धकाः धइगु खँ पिहां वल। पत्रकारतय्सं जितः चाहिँ अन कन्डिसनया बारे न्यनाच्वन, न्यनाच्वन। जिं सुरेन दाइया नां फरवार यानाः बिला धकाः धाल। आ, छु पत्रकारं धाःगु अथे धकाः धयां, यो चाहिँ च्यानलं चाहिँ धयाच्वंगु खः धकाः धाल। ज्यू, बियादिसँ, जिं आः कन्हय् बुझे याना स्वये का अथे धकाः धया। अले सुथय् चान्हय् फोन यानागु खः व। अले अनं लिपा 1-2 घण्टा बाद ला चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ छु धाःसा अस्ट्रेलिया वनाच्वंपति झी पुलांम्ह चाहिँ देय् दबूया नायः चाहिँ नरेश ताम्राकारं चाहिँ का, मन्त धकाः धइगु न्युज वल धकाः धइगु कथंया खँ वल जितः। अले खँ वःबलय् जि ला आश्चर्य जुल का, अथे धाःगु व थन थथे जुइ धुंकल धइथें जाःगु जुल। अले उकिया दुने चान्हय् तिनि व चाहिँ सुथय् न्हापलं तिनि। अले थ्व खँ चाहिँ असिं मजुइकं जिं असिं याःगु खँ ला मन्त। अय्जूकां उकी नजिक जुयाः चाहिँ न्हापा थन च्याम्बरया चाहिँ अध्यक्ष जुयाच्वंम्ह भाइ चाहिँ अमरमान जोशी बाः नाप नं उलि हे सत्तीम्हपति भाइ, अन नाप नाप नं च्वंपति जोशी भाइ, वय्कलं चाहिँ फुक्क माओ मिलिट्रीथाय् यंकाः वासः याःगुनिसेंके फुक्क कुतः यानाच्वंम्ह, अले छेँ परिवार स्यनाः चाहिँ न्ह्यब्वनाः चाहिँ सनाच्वंम्ह वय्कःके इन्फर्मेसन दुगु कारणं यानाः जिं वय्कःयात न्हापां फोन याना। फोन यानाबलय् चाहिँ खः सुरेन दाइ, नकतिनि थन खबर वल। 7 बजे जुयाः 9 बजे, सुथय् 7 बजे जुयाः 9 बजे जुइकाः चाहिँ डाक्टरपिन्सं चाहिँ डिक्लेयर याःगु जुयाच्वन। आः जि अन वनेत्यनागु खः धकाः धइगु कथं खबर वल। थ्व ढंगं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कःया देह त्यागया चाहिँ अन्तिम खबर चाहिँ थुकथं चाहिँ जुल। अले अनं लिपा चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ छु यायेगु गय् यायेगु धइगु कथं जूगुलिं चाहिँ अन न्हापां चाहिँ पारिवारिक रूपं चाहिँ वय्कःपिं पाखें छेँ वनाः खबर जुसेंलि वय्कःपिन्सं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ परिवारया पाखें अन चाहिँ छु छु यायेमाःगु याये धुंकाः चाहिँ अले वय्कःया शवयात हयाः चाहिँ कुने हस्पिटलया प्राङ्गणय् चाहिँ 1-2 घण्टा तल। जिपिं अन हे राजेन्द्र मानन्धरयात सःताः जिपिं निम्ह चाहिँ वनाः चाहिँ अन चाहिँ स्वां देछाये खन। र चाहिँ छु का धाःबलय् अले छगू पत्र पत्रिका नं थन वइच्वंगु जुल, छगू निगू, छम्ह निम्हय्सितं इन्टरभ्यू नं काल। थुकथं जुइ धुंकाः जिपिं अले ल्यूल्यू हे ठ्याक्क अले नगरपालिकां काः वल। अले 12 बजेनिसें 4 बजे तक नगरपालिका तयेगु धकाः धइगु कथं खँ जुल। उकथं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ नगरपालिका यंकाः 4 बजे लिपा चाहिँ लित हःगु जुल। लित हयाः चाहिँ अले हानं चाहिँ छु धाःसा अन हे हस्पिटलय् तुं लित यंकल। अले उ टाइमय् चाहिँ गुलि नं वइच्वंपिं भाषाप्रेमीत खः, इपिं चाहिँ फुक्कं ल्यूल्यू च्वनाः चाहिँ न्यासि वनाः गाडीया ल्यूल्यू वनाः अन थ्यंक वनाः चाहिँ तःगु खः। जि तुति स्याःगु कारणं वने नं मछिन। अले अपरजत कथं चाहिँ कुमारी द्यःया बारेके इन्टरभ्यू छगू खँय् चाहिँ अन खिटपिट जुयाच्वंगु कारणं यानाः व मिले याना बीमाल धकाः पत्रकार पासापिन्सं चाहिँ धाःगु जुयाः जि अन वनाच्वनागु टाइमय् चाहिँ व नापलाये खनाः चाहिँ अन स्वये चाहिँ खन, तर चाहिँ जि अन चाहिँ शरीर नं मबी जुयाः वने मखन, थुकथं चाहिँ वय्कः असिं जुल। उकिया दुने चाहिँ लिपा चाहिँ चाहिँ छु का धाःबलय् प्रज्ञा प्रतिष्ठानं यक्वस्यां खँ पिहां वइच्वन। जिं स्यू थें प्रज्ञा प्रतिष्ठानया दुने चाहिँ इमि अन्तिम चाहिँ असिं जुयाच्वंगु कारणं यानाः प्रज्ञा प्रतिष्ठानया गंगा उप्रेती धाःम्ह नं चाहिँ अन पदं चाहिँ मदये धुंकूगु खनेदत। अले अनया महासचिव जुयाच्वंम्ह चाहिँ उपाध्याय चाहिँ छु उपाध्याय धाःम्ह जुल। वय्कलं चाहिँ पद चाहिँ मदये धुंकूगु जुल। जूबलय् चाहिँ अन चाहिँ छु, झी चाहिँ गुरुङ, जगमान गुरुङ धाःम्हस्यां निमित्त चले यानाच्वंगु खनेदत। अय्जूगु कारणं यानाः उखुन्हु सुथय् वंगु टाइमय् चाहिँ छु धाःसा गंगा उप्रेती धाःम्ह व प्रज्ञा प्रतिष्ठानया प्रमुख नं इपिं जागिर मदये धुंकूसां तबिं नं सचिव, महासचिव ज्यू नं जागिर मदये धुंकूसां नं अन वयाः चाहिँ श्रद्धाञ्जलि देछाः वइच्वंगु धाःगु खँ न्यना। र चाहिँ छु का धाःबलय् यक्वस्यां चाहिँ छु धाःसा प्रज्ञा प्रतिष्ठानय् पलख तयंके माःगु खः धइथें जाःपति यक्वस्यां गुनासो चाहिँ यानाच्वंगु खनेदत। अनया रियालिटी चाहिँ अथे धकाः धइगु खँ नं जिं स्यू खँ थन कनाच्वना। थुकथं चाहिँ वय्कःया चाहिँ अन्तिम घडीया पति चाहिँ बाखं चाहिँ थथे जुल। थुकथं जुल ला। अय्जूगु कारणं यानाः आः जिं छु खँ कनेगु, छु खँ मकनेगु खः ला। तर चाहिँ 13 घण्टाया इन्टरभ्यू कयागु क्रमय् चाहिँ वय्कःयापाखें यक्व हे अनुभूति काये खंगु हिसाबं चाहिँ स्वया यंकल धकाः धाःसा चाहिँ वय्कःया बारे जीवनीलय् थुलि गुबलय् गुखुन्हु चाहिँ थथे जुल धकाः धइगु जिं अथे लुमंका तयेगु चलन नं मरु, तिथिमिति जिं लुमंका तये थाकु। जिं खँ जक लुमंका तयेगु चलन दुगु अनुसारं चाहिँ स्वल धकाः धाःसा चाहिँ वय्कलं चाहिँ नेपाल भाषा साहित्यया निम्तिं चाहिँ यक्व हे योगदान याना वंगु दु। वय्कलं चाहिँ नेपाल भाषाया डिक्सनरी हे नं, थन डिक्सनरी चाहिँ थन लुइके मलात जिं। वय्कलं नेपाल भाषाया डिक्सनरी नं च्वयादिल। अले व हे डिक्सनरी चाहिँ अपाय्‌पं डिक्सनरी चाहिँ जुयां मगाः, व स्वयां नं विस्तृत जुइमाः धकाः व हे जिकसित विस्तृत याके ब्यूगु जुयाच्वन वय्कलं। लिपा पिहां वःपति झी नेपाल भाषाय् तप्वंपतिगु नेपाल भाषा एकेडेमी पिहां वःपतिगु चाहिँ इन्द्र मालीं सम्पादन यानादीगु डिक्सनरी धकाः वय्कःया डिक्सनरीया इलाबोरेसन भर्सन जुयाच्वन खनिसा। थ्व नं छगू खुसिगु खँ जुल वय्कलं। अले अथें तुं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कलं नाटकय् दुने चाहिँ वय्कलं चाहिँ छु का धाःबलय् नाटकय् दुने चाहिँ वय्कलं थ्व न्हय्दँ लिपा धकाः धाःगु, वैद्य बाः धकाः धाःगु नाटक छगू दु। अले अथें तुं थ्व चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ नेपाली भाषां चाहिँ वय्कलं झीगु लोक साहित्य नाप स्वापू दु व अले अन किपूया चाहिँ बाघभैरव नाप स्वापू दुगु नं वय्कलं चाहिँ नाटक च्वयादीगु खः। अले व नाटक मञ्चन याःगुलिइ दुने नं चाहिँ तसकं असिं जूगु खःसा वय्कः थः स्वयं हे नं नाटकय् च्वनेगु रहर दुम्ह जुयाच्वन खनिसा। अले चाहिँ बखुंबहालय् चाहिँ न्हापा तसकं नांदंपति छम्ह नाटककार दु। वय्कलं चाहिँ वय्कःया किताबया नां चाहिँ जिं ल्वःमन। उकी दुने चाहिँ व चाहिँ छु धाःसा जुजुपिनिगु नाटकय् दुने चाहिँ सत्यमोहन दाइनं चाहिँ थः चाहिँ छु धाःसा जुजु जुयाः म्हितातःगुपति जिमिसं चाहिँ फोटोपित स्वया। वय्कःयाके फोटो अझ नं दनिगु जुयाच्वन। उकथं थः नं नाटक मञ्चन याःगुपति चासो दुम्ह। तर वय्कःया चाहिँ मूल खँ चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कःया चाहिँ छु का धाःबलय् कला, साहित्य, सम्पदा, संस्कृतिलय् चाहिँ वय्कःया अप्वः मोह खः, वय्कःया अप्वः स्टडी वय्कः अथें खः। तर अय्सां तबि नं वय्कलं कविता च्वयाः वय्कलं चाहिँ महाकाव्य मच्वःसां तबि नं खण्डकाव्य वय्कलं च्वयादीगु दु। थुकथं चाहिँ वय्कलं यक्व हे चाहिँ छु धाःसा बाल साहित्य निम्तिं व लोककथा कलेक्सन निम्तिं नं वय्कलं यक्व हे यानादीगु दु। अथें तुं चाहिँ छु धाःसा एमए नेपाल भाषाया दुने नं लोक साहित्य स्यनीपिं मरुबलय् चाहिँ वय्कः थः वनाः चाहिँ लोक साहित्य बारे चाहिँ क्लास कयादिल वय्कलं। र चाहिँ छु का धाःबलय् अनं लिपा लोक साहित्य कयाः ब्वनाच्वंपिं विद्यार्थीपिन्त चाहिँ कःघानाः चाहिँ वय्कलं छगू संगठन दय्कूगु जुल। व हे थौं लोक साहित्य परिषद धकाः चाहिँ थौं कन्टिन्यू जुयाच्वंगु अवस्था खः। वय्कलं बोधि परिषद धकाः नं संस्था स्वंगु जिं स्यू ला। अले नेपाल भाषा एकेडेमी या चाहिँ चान्सलर जुयाः चाहिँ थः संरक्षक जुयाः, थः संस्थापक जुयाः वय्कलं सुरु यानादिल। र चाहिँ छु धाःसा कार्यकालया सिलसिला चाहिँ वय्कः चाहिँ थःम्हं कःघाये मफु अवस्था दुने चाहिँ शरीरं मबुसेंलि चाहिँ वय्कलं चाहिँ अले अनं लिपा चित्तरञ्जन नेपालीजुयात चाहिँ वय्कलं लःल्हानादीगु खः। आः थौं वयाः चाहिँ चित्तरञ्जन नेपालीत नं थाकु कारणं यानाः चाहिँ लिपा चाहिँ आः वयाः वय्कलं नं असिं जूगु कारणं यानाः अन आः चाहिँ यज्ञरत्न धाखःजुं चाहिँ थ्व संस्था चाहिँ न्ह्याकाच्वनादीगु दु। आः थ्व नं छगू गजब चाहिँ आश्चर्य खँ खः कि चाहिँ वय्कः उलिमछि उमेरय्, थकालि उमेरय् दुने नं चाहिँ अन कीर्तिपुर थ्यंक वनेमाःगु, अन नं न्हिं न्हिं स्वः वनेमाःगु अवस्था दुने वय्कः थः न्ह्याः वनादी, वय्कः थः न्ह्याः वनादी, मखु ला। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ जि बराबर चाहिँ छु धाःसा चाहिँ अन वयेबलय् थ्व चाहिँ छु गन थ्व असिं कुलेश्वरं चाहिँ अन चाहिँ छु का धाःबलय् पुलय् थ्यंकाः अन चाहिँ जि चाहिँ अन लोकल बसय् च्वनाबलय् सत्यमोहन दाइ चाहिँ अन बसय् चाहिँ वय्कः चाहिँ च्वना वः, जिं नापलाइ। अले कीर्तिपुरं वयागु धकाः धयादी वय्कलं। अले वय्कःया चाहिँ छु का धाःबलय् छगू अन आदर का, जि मस्त जूसां तबि नं जि शाक्य जूगु कारणं यानाः जितः गुरुजु गुरुजु धाइगु। अले वय्कःपिन्सं गुरुजुयात चाहिँ सम्मान यायेमाः धकाः सत्यमोहन दाइनं चाहिँ जिमित चाहिँ का गुरुजु च्वनाबिज्याहुँ धकाः थाय् त्वःताबी। अले चाहिँ मखु मखु धकाः धयाः चाहिँ अथे यानाः चाहिँ वय्कलं चाहिँ अथे पटक पटक हे चाहिँ जिं चाहिँ कीर्तिपुरं चाहिँ नापलाये धुन। थुकथं चाहिँ उलि अज्याःगु उमेरय् दुने नं वय्कलं चाहिँ छु का धाःबलय् थथे यानाः चाहिँ मेहनत यानाः चाहिँ थःगु लगनशीलता चाहिँ वय्कःया चाहिँ मिसन अनुसारया लगनशीलता चाहिँ वय्कःया तसकं दु जुल। धइथें चाहिँ छु धाःसा थ्व हे खँ जिं छता निता छिकपिन्त कने, मेगु धकाः धइगु खँ ला झीसं किताबय् स्वयेगु दइ, ब्वनेगु दइ, तर किताबय् स्वये दइ मखु, ब्वने दइ मखुपति छता निता खँ चाहिँ जिं छिकपिन्त कने। आः वय्कःया मेगु चाहिँ छगू छु धकाः धाःबलय् चाहिँ पिने वय्कः तसकं मेपिनिगु पाखें चाहिँ यःगु, वय्कः सम्मानित जुयादीगु, वय्कःयात फुक्कसियां सम्मान याःगु, वय्कःयात लुमंकादीगुया छगू तःगुमछि कारण मध्ये छगू कारण चाहिँ छु खना धकाः धाःबलय् चाहिँ गनं नं वय्कःयात नवाके बिल धकाः धाःसा सुनां छु कार्यक्रम याःगु खः, छु विषयलय् याःगु खः, वय्कःपिन्त नुगलय् स्याकाः खँ ल्हायेगु वय्कः गुबलें नं मरु। आः गुलिं गुलिंस्यां सु कार्यक्रम यानाच्वंगु खः, इमित चाहिँ नुगलय् स्याक्क धयावइपिं नं दु। तर वय्कलं चाहिँ गुबलें नं अथे मयाः। अले अनं वयाः चाहिँ छु धाःसा अथे सःतः वयाः छुं कार्यक्रम यानाब्यु, प्रमुख अतिथि जुयाब्यु, उद्घाटन यानाब्यु थथे धाइबलय् चाहिँ वय्कलं म्हाः धाये मसः वय्कः। यानां ज्यू थें चाहिँ वय्कलं चाहिँ गुबलें नं म्हाः धाइ मखु, अन यो खँय् चाहिँ न्ह्याबलें नं मन तयाः चाहिँ वय्कः ब्वाँय् जुयाब्यु। छगू समुदाय स्तरया कार्यक्रमय् तक नं थः मनंखःपिं पासापिं जुल धकाः धाःसा म्हाः मधासे वय्कः वनेगु चलन दु। अय्जूगु कारणं यानाः वय्कः ल्वःमनीगु बानी नं दु जुयाच्वन वय्कःया ला। अले ल्वःमनीगु बानी जूगु कारणं यानाः आः थुकी जि तःमुछि घटना जिं भोगे यानागु दु। उकी मध्ये जिं चाहिँ जिगु जन्मस्थान नाप स्वापू दुगु छगू घटना चाहिँ कने। चाहिँ कने, त्रिशुली च्वंपिं पासापिं, जिगु जन्मस्थान चाहिँ त्रिशुली का ला। अले जिगु कुलछेँ चाहिँ हःखाय् जुल। जि बाःया पालय् चाहिँ त्रिशुली वनाच्वंगु कारणं जिगु जन्म हे त्रिशुली जुल। जि जन्म त्रिशुली आखः ब्वना, अले हाई स्कुल लेभल पार जुइ धुंकाः तिनि जि चाहिँ अले ब्याहा याये तय्काः तिनि जि थन थःगु कुलछेँय् वयाच्वंगु खः। अय् जुयाः चाहिँ जि त्रिशुली चाहिँ लक्ष्मणलाल नेवाःपिं नाप भाषा सेवा याना, अन हे सिद्धिदास बुदिं हना, अन हे चाहिँ जिमिसं प्याखं क्यनेगु, नाटक क्यनेगु कथं चाहिँ जिपिं ब्वलंपिं खः। अले उबलय् चाहिँ प्रेमबहादुर कंसाकार, चित्रधरपिं नाप संगत याना, नाटक बज्रपिं नाप संगत याना, दुर्गालाल दाइथाय् वना बाखं कना न्ह्याः वयाच्वंपिं खः। अय् जूगु कारणं यानाः चाहिँ छु का धाःबलय् त्रिशुली च्वंपिन्सं चाहिँ छगू म्ह्याय्‌मचा नखः धकाः दय्‌कातःगु दु। व म्ह्याय्‌मचा धकाः चाहिँ अन त्रिशुली म्ह्याय्‌मचा धकाः इपिं फुक्कं काठमाडौं येँ यलय् ख्वपय् बियातइपिं खः। अय् जूगु कारणं यानाः अले येँ यलय् चाहिँ छु का धाःबलय् म्ह्याय्‌मचा नखः धकाः अले त्रिशुली बियातइ, त्रिशुलीपाखें म्ह्याय्‌मचा जुयाः वनाच्वंपिं सकसितं सःताः चाहिँ नखः हनेगुलिइ दुने अथे याः यानाच्वंगुलिइ दुने चाहिँ छकः चाहिँ सत्यमोहन दाइयात प्रमुख अतिथि यायेमाल धकाः धयाः खँ न्यंकाब्यु धकाः जितः वयाः रिक्वेस्ट याःवल। जिं वनाः अन वय्‌कःयात थुकथं थुकथं धकाः धयाः ज्यू धकाः चाहिँ वय्‌कलं टाइम बियादिल। टाइम बियादिल। आः व छुं एक हप्ता न्ह्यः जिं वय्‌कःयात हानं रिमाइन्ड यानागु खः। का लिपा चाहिँ वने धकाः वना ला वय्‌कः ला चाहिँ थन छेँय् झाये मझाःनि। छेँय् झाये मझाःनि वय्‌कः। वय्‌कः ला चाहिँ अन मेथाय् हानं मवंसे मगाःगु कार्यक्रम धकाः चाहिँ मेथाय् वनाच्वनादीगु खनिसा। जिपिं गाडी ज्वनाः वना पियाच्वना, पियाच्वना वय्‌कः मझाः। अले बल्ल थ्यंकः वल, सत्यमोहन दाइ झी चाहिँ छु का धाःबलय् थुकथं धकाः धया। अले जितः ला हानं मेगु फोन वल बा, देय् दबूया पाखें जितः फोन वल। देय् दबूया थौं कार्यक्रम दु। थौं चाहिँ वय्‌कःयात प्रमुख अतिथि यानातयेत्यु, जिपिं वयात पियाच्वना धकाः धाल। का बरु वा थन ला जिमिसं चाहिँ सःतातयेत्यु, हानं आखुन्हु नं कार्यक्रम धकाः धाल, थ्व कार्यक्रम ला ल्वात धकाः धया। अथें तुं जुल। अले सत्यमोहन दाइ चाहिँ लिपा थ्यंकः वल, थ्याः म्हाः धाये मछिं का, मछिं थेसय् लात धकाः धयाः चाहिँ वनाः चाहिँ छपय् जा बांलाक नये मखंक हानं वय्‌कः चाहिँ लं फिनाः चाहिँ पिहां झायादिल। आः ख्वाः छकः चाहिँ क्यनेमाल का। अन असिंलय् थौं ला देय् दबुं नं फोन वल नि धकाः धया का। व ला जि ल्वःमनाच्वंगु का, खः ला धकाः धाल। क्यालेन्डर वनाः स्वःबलय् खः का, का छु यायेगु का धकाः धाल। आः थन जितः वातुवां सःताच्वनाच्वंगु दु। ख्वाः छकः सां ला अन क्यं वने माल धकाः धया। अले अय् जूसेंलि चाहिँ वय्‌कःयात तयाः चाहिँ जिपिं बालाजी थ्यंकः वनेमाः, बालाजी ब्वना यंका। बालाजी ब्वना यंका, अले अन वनाः चाहिँ अन स्वागत याये धुंकाः वय्‌कलं नवानाच्वन, नवानाच्वंच्वं हे देय् दबुं नं फोन वइच्वन वय्‌कःयात। का मजिल धकाः अले अन याकनं क्वचाय्‌काः दुने वया। अले हानं वय्‌कःयात चाहिँ छु धकाः धाःसा असिनं ट्याक्सी तयाः चाहिँ अले देय् दबुलिइ यंके धकाः यंका। आः क्षेत्रपाटीपाखें देय् दबुलिइ वने धकाः वनागु ला क्षेत्रपाटी थ्यंकाः चाहिँ अन ला चाहिँ लँ चाहिँ स्यनाः चाहिँ छु धाःसा दय्‌कातये अन चाहिँ लँ बन्द धकाः धयातल बा। बन्द धकाः धयातल, आः छु यायेगु का। आः सत्यमोहन दाइ थन लँ बन्द धकाः धाल। चाहिँ छु का धाःबलय् आः मेखतं चाःहिला वने माली धकाः धया। आः अनं चाहिँ वय्‌कःयात न्यासकेगु ला खँ ला मन्त, उलिमछि उमेर दुगुम्हेसित। अले मेथासं चाय्‌काः यंकाः चाहिँ उखें यंकेगु लँ ला जिं सिल, जि मनय् जक वंगु दु, वय्‌कः चाहिँ गन खापा घ्वाराक्क चाय्‌काः का अय्‌सा चाहिँ ट्याक्सी त्वःता छ म्वाल। न्यासे वने धकाः वय्‌कलं फटाफट न्यासि वन बा। जि चाहिँ ल्यूल्यू वनेमाः अन वय्‌कः मखु ला। अले वनाः चाहिँ अन चाहिँ छु का धाःबलय् बसन्तपुरय् कार्यक्रम यानातःगु। वय्‌कः मञ्चय् ल्यूने जक थ्यन, मञ्चय् ल्यूने थ्यन, सुनानं मखंनि वय्‌कःयात। अन न्ह्यःने चाहिँ छु धाःसा चाहिँ वय्‌कःया अनाउन्समेन्ट चाहिँ सत्यमोहन दाइ धकाः अन अनाउन्स याःगु जुल, ठ्याक्क न्ह्यःने थ्यंकः वनाः वय्‌कलं कार्यक्रमय् ब्वति कयादिल। आः थ्व उमेरय् 100 दँ नाघे जुइ धुंकाः नं वय्‌कःयागु पति चाहिँ छु धाःसा उबलय् ला 100 दँ ला मखु, 100 दँय् थ्यंकेत चाहिँ असिं जुयाच्वंगु टाइमय् का। मतलब 90 वर्ष पुलाः वने धुंकूगु टाइमय् नं वय्‌कःयाके उलि जोस जाँगर व असिं दु, अले थःगु कारणं यानाः थःम्हं तुं दुःख सियाच्वनीगु। अथे तःकःमछि ओभरल्याप जुयाः चाहिँ वय्‌कः अन छकः नं ख्वाः क्यनेमाः, अन छकः नं ख्वाः क्यनेमाः धकाः धया। उखें छकः ब्वाँय् वने, उखें छकः ब्वाँय् वने जुइबलय् चाहिँ झीपिं छथाय् कार्यक्रमय् वनेबलय् चाहिँ झीत इकुसे च्वं, थाकय् जू। वय्‌कः चाहिँ न्हिं स्वंगू प्यंगू, स्वंगू प्यंगू, निगू स्वंगू कार्यक्रम जुयाच्वनी, जुयाच्वनी। वय्‌कःयात ला कार्यक्रम मजुल धकाः धाःसा जकं ज्वर वइ थें च्वं का। अज्याःगु पति चाहिँ वय्‌कःयागु चाहिँ दैनिकी चाहिँ वय्‌कःयागु अज्याःगु जुयाच्वन ला। छगू खँ थ्व जुल। दोस्रो खँ चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कःया चाहिँ गु खः, महिमा खः, नेपाल भाषा जक मखु, नेपाली भाषा साहित्यपिन्सं नं वय्कःयात उलि हे सम्मान, उलि हे चाहिँ आदर यानाच्वंगु अवस्था दु। उकिया मूल कारण जिं छु खना धकाः धाःसा चाहिँ नेपाली साहित्य दुने चाहिँ मदन पुरस्कार काःपिं मध्ये चाहिँ कम से कम निगू तक मदन पुरस्कार कयातःपिं ला दुने च्वं, तर स्वंगू मदन पुरस्कार लगातार काःपिं सुं हे व्यक्तित्व मरु। सुं हे व्यक्तित्व मरु कारणं यानाः चाहिँ छु का धाःबलय् सत्यमोहन दाइया चाहिँ छु धाःसा व्यक्तित्व चाहिँ तसकं हे थाहां वं इमिगु न्ह्यःने। अय्जुयाः चाहिँ वय्कःया व्यक्तित्व फुक्कसितं क्वत्यः, मखु ला। अय्जूगु कारणं वय्कः चाहिँ छु धाःसा नेपाली साहित्यय् नं उलि हे नांजाः, चाहिँ नांजाःगु जुल। अले व बाहेक नं चाहिँ छु धाःसा प्रज्ञा प्रतिष्ठान स्वंगू इलय् चाहिँ महेन्द्रया पालय् चाहिँ छु का धाःबलय् वय्कः चाहिँ सचिव जुयाः नं वय्कलं ज्या यानादीगु जुल। प्रज्ञा प्रतिष्ठानय् पञ्चायत कालय्। अले उबलय् ला जि त्रिशूलय् तिनि का, जितः लुमं व नं जिगु निंतिं छगू अविस्मरणीय घटना धायेमाली का। जि चाहिँ 14-15 वर्ष दुबलय् नं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ 16-17 वर्ष गुलि दत उबलय्, प्राज्ञ जुयाच्वंम्हय्सित चाहिँ छकः नापलाः वनेमाः धकाः धयाः सत्यमोहन दाइया बारे यक्व न्यनातयागु जुयाः चाहिँ सचिवया मेचय् च्वनाच्वंगु टाइमय् चाहिँ जि चाहिँ त्रिशूलं वइम्ह धकाः शाक्य सिदेन धकाः धयाः अन वय्कः नाप परिचय याःगु खँ नं जितः आः तक चाहिँ लुमंनि का, न्ह्याबलें लुमं का जितः। अले अनं वयाः चाहिँ मेगु चाहिँ छगू चाहिँ जि नाप सम्बन्ध दुगु कथं खँ ल्हायेगु खः धाःसा न्ह्याबलें वनेबलय् सुरेन्द्र, चाहिँ छु का धाःबलय् झी यलय् च्वंपिन्सं चाहिँ छु का धाःबलय् पाखें चाहिँ छगू हे पत्रिका चाहिँ पिहां मवः। अले अनं वयाः चाहिँ नेपाल भाषा टाइम्स पिहां वइच्वंगु दु, छगू निगू पत्रिका पिहां वइच्वंगु दु। मेपिनिगु न्ह्यःने झी ख्वाः मछालापिसे च्वं, थुलिमछि साहित्य संस्कृति दुपिं, थुलिमछि समाजन दु थासय् चाहिँ छु का धाःबलय् झीसं नं चाहिँ छु धाःसा चाहिँ ब्रोडसाइडय् चाहिँ ब्रोड सिटय् चाहिँ छु धाःसा व कान्तिपुर थें तुं छगू दैनिकी पत्रिका पिकाये खंसा चाहिँ तसकं ज्यू। उकिया माथि नं मेगु ला म्वाल, थन चाहिँ छु धाःसा यलय् नं छगू अथे पत्रिका पिकाये दःसा, साप्ताहिक पत्रिका छगू नं पिकाये दःसा ज्यू, यलय् ला झन छुं हे मन्त धकाः धइगु कथं जूगु कारणं यानाः चाहिँ, अले राजेन्द्र मानन्धर, पत्रकार जीवन चाहिँ हनाः चाहिँ वय्कः अन काठमाडौं पोस्टय् नं ज्या याये धुंकूम्ह। अले वय्कः भचा फुर्सद दुगु टाइमय् लाःगु कारणं यानाः चाहिँ का झी मिले जुयाः छुं याये ला धकाः धयाबलय् चाहिँ वय्कलं चाहिँ छगू समय बीगु चाहिँ आश्वासन बियादिल। अले जिमिसं चाहिँ छगू टिम दय्काः चाहिँ नेवाः पौ धकाः नं जिमिसं चाहिँ साप्ताहिक पत्रिका चाहिँ पिकना। तर चाहिँ छु का धाःबलय् वय्कः दुगु कारणं यानाः जिमिसं आःतय् नं व्यवस्थापनया ज्या याये धकाः पिकनागु खः। अले प्यंगू न्यागू पत्रिका पिकाये धुंकाः चाहिँ जिमिसं हानं चाहिँ व दिकेमाःगु अवस्था जुल। अले सत्यमोहन धाल, छु याये वा, थथे खः, थ्व थाकु ज्या खः, छिमिसं सुरु यानाबिल, जिमि तसकं लय्ताः। तर चाहिँ आः थुकी ग्वाहालि याइपिं मदय्कं फइ मखु, थथे खः धकाः चाहिँ वय्कलं आश्वासन बियादिल। वय्कः उबलय् व पत्रिका पिकाये खंगु खनाः साप हे लय्ताः। थथे जुल। आः चाहिँ दाजुकिजा थें खः वय्कः। जिगु ला चाहिँ न्हापांयागु जिगु चाहिँ छगू किताब चाहिँ व चाहिँ छम्हु आकाश धइगु पत्रिका पिकनागु टाइमय् चाहिँ सत्यमोहन दाइया नापं हे अन चन्द्रश्री पुस्तकालय धाःगु थासय् चाहिँ विमोचन याकेगु कथं चाहिँ कार्यक्रम यानागु। सत्यमोहन दाइया सभापतित्वय् कार्यक्रम याये खन। अले प्रेमबहादुर कंसाकार, अले अनं वयाः चाहिँ पद्मरत्न तुलाधरत चाहिँ प्रमुख अतिथि यानाः कार्यक्रम यानागु नं लुमंनि। व चाहिँ अथे 34-35 सालयागु खँ जुल। थुकथं जुलसा, आः वयाः चाहिँ छु का धाःबलय् आः डकुमेन्ट्रीया खँ हे, थन चाहिँ छु धाःसा झीसं चाहिँ डकुमेन्ट्री छगू नं दय्का। आः व डकुमेन्ट्री छगू दय्कूगु इतिहास चाहिँ गय् जुल धकाः धाःबलय् चाहिँ पद्मरत्न तुलाधरया बारे कयाः चाहिँ छगू वय्कलं च्वयादीगु पति छगू निबन्ध किताबया बारे कयाः चाहिँ छगू कार्यक्रम यायेमाल। उकिया बारे कयाः जक निबन्ध जि यानागु हिसाब चाहिँ छु धाःसा निबन्ध साहित्य चाहिँ, बाखं साहित्य चाहिँ यक्व हे चाहिँ थन अथे जुयाच्वंगु दु, कार्यक्रम जुयाच्वंगु दु, कवि सम्मेलन यक्व जुयाच्वंगु दु, न्हापा निबन्धया गुरु चर्चा जुयाच्वंगु खः, निबन्ध साहित्य भचा ल्यूने लात। अय्जूगु कारणं निबन्ध साहित्य च्वयातःपिन्त भचा न्ह्यःने तयाः अनं लिपा चाहिँ ल्याय्म्ह निबन्धकारपिन्त चाहिँ न्ह्याका यंके माल धकाः धइगु हिसाबं चाहिँ लक्ष्मणराज वंशीत न्हापां चाहिँ वय्कःया निबन्धया बारे कयाः चाहिँ छगू चर्चा याना। अले अनं लिपा परमानन्द दाइया पति या चाहिँ बाथरुम धाःगु पति वय्कःया पति गु कविता किताब निबन्ध संग्रह खः, उकिया बारे छलफल याकेमाल धकाः यानागु वय्कः तसकं हे खुसी जुयादिल वय्कः। जिगु किताबया बारे कयाः सुनानं चाहिँ चासो मकाःगुलिं दुने चाहिँ छिमिसं थ्व चासो कयाबिल धकाः वय्कः तसकं हे लय्तायाः चाहिँ व भाग काः वल। अले व हे सिलसिला अन खँ जूबलय् लास्टय् वय्कलं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ सुरेन्द्र छिमिसं उबलय् जिमिसं चाहिँ माणिकलाल सरया चाहिँ जीवनकालय् हे वय्कःया बिचाः कायेमाल धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ 30-40 जवान अन चाहिँ व भोटाहिति, भोटाहिति मखु, छत्रपाटी चाहिँ अन भिन्तुना सह कार्यालय चाहिँ डाक्टर महेशमान नाप जानाः चाहिँ नेवाः राजनीतिक अभियान नाप मिले जुयाः चाहिँ जिमिसं कोअर्डिनेसन यानाच्वनागु जुल। उबलय् राजेन्द्र मानन्धर जी व अले चाहिँ व बसन्त, चाहिँ सरी छु, नेवाः सूचना केन्द्रयाम्ह चाहिँ रञ्जित जु, राजेन्द्र रञ्जित जु, जिमि मिले जुयाः चाहिँ वय्कःपिनि प्राविधिक ग्वाहालि कयाः चाहिँ माणिकलाल सरया चाहिँ विचार चाहिँ रेकर्डिङ यायेगु। तर रेकर्डिङ यायेबलय् चाहिँ अले वय्कः याकःचां जक नवानाच्वंबलय् वय्कःयात अल्छि जुइ, न्यनीपिं मदइबलय् अय् जुयाः नं प्रचार नं जुइ धकाः 40-50 जवान मनूत सःताः चाहिँ वय्कःपिन्त प्रवचन बीकाः चाहिँ अले व रेकर्ड यायेगु कथं यानाः चाहिँ व रेकर्ड चाहिँ लिपा हानं चाहिँ सिडी पिकनाः चाहिँ इनाबीगु कथं चाहिँ यानाच्वनागु। थ्व ज्या चाहिँ छु धाःसा चाहिँ सत्यमोहन दाइनं नं यानाबी माल छिमिसं धकाः धयाः वय्कलं अनाउन्स यानादिल। वय्कः चाहिँ उलिमछि वर्ष चाहिँ छु धाःसा गुलि म्वाइ धकाः नं धाये फुगु मखु। वय्कःया जीवनकालय् हे चाहिँ वय्कःया विचारयात झीसं कलेक्सन याये दःसा ज्यू धकाः चाहिँ वय्कलं खँ तयादीगु कारणं यानाः चाहिँ थ्व खँ अन पित हइबलय् चाहिँ अन क्यामेराम्यानत नं दु जुल। छम्ह निम्ह अजय देसार धाःम्ह, सिद्धार्थ शाक्य धाःपिं क्यामेराम्यानत नं दु जूबलय् चाहिँ अथे कथं जूसा चाहिँ आः थुइत चाहिँ डकुमेन्ट्री थें हे झीसं रेकर्डिङ यायेगु, वय्कःया विचारत चाहिँ झीसं रेकर्ड यानाः चाहिँ भिजुअल नं कायेगु चाहिँ बेस जुइ धकाः धइगु कथंया सल्लाह जूसेंलि अन हे छगू जिमिसं चाहिँ पुष्पराज नं दुगुलिं यानाः डाक्टर पुष्पराजया संयोजकत्वय् जिमि प्यम्ह न्याम्हसिया छगू टिम दय्काः चाहिँ जिमिसं ज्या सुरु याये धकाः यानागु। अले विचार कयाः वं जूबलय् चाहिँ वय्कःया डकुमेन्ट्री छगू नं चाहिँ मदय्कुसें चाहिँ जुइ मखु, थुलिमछि झीत इनपुट दये धुंकूलिसें थ्व फुक्कं मिले यानाः छगू डकुमेन्ट्री नं दय्के माली धकाः धइगु हिसाबं चाहिँ जिपिं डकुमेन्ट्री नं दय्केगु धइगु कथं चाहिँ न्ह्याःवनागु जुल। अले डकुमेन्ट्री दय्के धकाः न्ह्याःवनागु टाइमय् चाहिँ अनं लिपा वयाः चाहिँ थ्व नेपाली भाषां नं मालीगु जुल धकाः धइगु कथं नं जुल। अले थ्व हे टाइमय् चाहिँ छु का धाःबलय् सच्छिदँया हिसाबं चाहिँ नगरपालिकां चाहिँ छु का धाःबलय् वय्कःया जीवनी पिकायेगु निंतिं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ व विभिन्न कार्यक्रम तयातःगुलिं दुने छगू डकुमेन्ट्री नं पिकायेगु धइगु कथंया खँ जुयाच्वंगु जुयाच्वन खनिसा। अले जिमिसं नं डकुमेन्ट्री पिकायेत्यनागु धकाः धइगु खँ स्यूनिं यानाः वय्कःपिन्सं जिमित सःताः चाहिँ मिले यानाः याये दःसा ज्यू धकाः धइगु कथं जूबलय् चाहिँ का, अय्सा आः जिमित ध्यबा मालाच्वं, आः छिकपिन्सं ध्यबा बियादिसँ, जिमिसं माःगु कथं पिकनाबी, नेपाली नं पिका, नेपाल भाषां नं पिका, न्हापां नेपाल भाषां पिका धइगु कथंया खँ मिले जुल। व हिसाबं जिमिसं नेपाल भाषां पिकाये खन। आः उकियात डबिङ यानाः चाहिँ नेपाली भाषां पिकायेगु चाहिँ बाकि दनिगु जुल। अथे यानाः चाहिँ अले 13 घण्टाया वय्कःया विचार नं नाप नापं चाहिँ झीसं चाहिँ रेकर्डिङ यानाः चाहिँ भिजुअल हिसाबं चाहिँ उइत अथे यानाः चाहिँ काये खंगु जुल। व कपी आः सत्यमोहन दाइयात नं बियातयागु दु, जिमिके नं कपी दु। अले अनं वयाः नगरपालिकायात बियातयागु दु। आशिष पुकोटीयात नं जिमिसं चाहिँ छगू कपी चाहिँ लःल्हानाः चाहिँ कार्यक्रम याये धकाः धइगु वय्कःया कार्यकालय् याये मखन। जिमिसं याये माःगु पति ज्या यानाः तुं वने। अथें तुं चाहिँ नेपाली भाषां डबिङ यानाः पिकाःगु पति ज्या नं ल्यं दनिगु जुल। उकिं नं भतिचा ज्या दनि। आः व नं चाहिँ जिगु हे छेनय् लानाच्वंगु दु। सिद्धार्थ व जिगु छेनय् लानाच्वंगु दु। व जिमिसं न्ह्याका यंकी। अले अनं वयाः थुकथं 13 घण्टाया डकुमेन्ट्री काये धुंबलय् वय्कःयापाखें यक्व हे खँ सिल जिमिसं। यक्व हे खँ स्यूगुलिं दुने चाहिँ वय्कःया जिं न्हाचः धयाथें चाहिँ छु का धाःबलय् स्वंगू चाहिँ छु धाःसा विषयलय् कयाः चाहिँ वय्कलं लगातार चाहिँ वय्कलं चाहिँ छु का धाःबलय् थ्व पुरस्कार, मदन पुरस्कारया कारणं यानाः वय्कःया इज्जत चाहिँ थाय्कागु जुल। उकी मध्ये चाहिँ छगू चाहिँ छु का धाःबलय् कर्णाली भेकयु व चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ अध्ययन याःवनेगु वय्कलं जिम्मा काःगु जुल। नेपाल भाषाया उद्गम स्थल चाहिँ थ्व गु कर्णाली भेक खः। कर्णाली भेकय् चाहिँ वनाः चाहिँ अध्ययन याःवनेगु पति चाहिँ वय्कःयात चाहिँ जिम्मा ब्यूगु जुल। जिम्मा ब्यूगु कारणं व सरकारं जिम्मा ब्यूबलय् वय्कलं थः याकःचा जक वनेगु कथं मयासें अन बुद्धिजीवीतय्त नं, समाजशास्त्रीत, अले भाषा विज्ञत, संस्कृति विज्ञत, अय्‌पिं चाहिँ प्यम्ह न्याम्ह चाहिँ मेपिं नं ब्वना यंकाः चाहिँ उकिया टिम लिडर थः जुयाः चाहिँ अन वय्कलं अध्ययन याः वंगु जुल। अले अध्ययन याः वंगु टाइमय् चाहिँ अन चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ अन थ्यंकेत ला चाहिँ उ टाइमय् ला हेलिकप्टरं अन थ्यंकाबिल वय्कःपिन्त। थ्यने धुंकाः चाहिँ अन वनाः चाहिँ सिधुवाके वनाः चाहिँ अन चाहिँ ग्वाहालि कायेगु कथं वनाबलय् ला सिधुवां ला छगू किसिमं अथे यात, छिकपिं चाहिँ थज्याःगु अथे थासय् वयाः चाहिँ अनकन्टार थासय् वयाः चाहिँ अध्ययन याये धकाः वयाः चाहिँ न नयेगु दु, न त्वनेगु दु, न थन चाहिँ छु धाःसा लँया व्यवस्था दु, थन गन गां गामय् चाःहिउ वनेत थन लँया बांमलाः, थज्याःगु थासय् वयाः चाहिँ जिं छु याये फु छिकपिन्त, जिं ला छुं हे याये फइ मखु, छसाः जिं नके फइ, मेगु छुं हे याये फइ मखु आदि कथं निराश कथं सिधुवा निराश जुयादिल मखु ला। अले अय्‌सां वय्‌कःपिं निराश जुया मती। वय्कःपिन्सं चाहिँ गु किताब चाहिँ सफू पिकनादिल थःथःगु विषयलय्। अले वया सिलसिलाय् चाहिँ वय्कलं गु सत्यमोहन दाइनं चाहिँ गु खः, चाहिँ वय्कलं विषय कयाः यानादीगु सफुलिइ चाहिँ वय्कःयात मदन पुरस्कार चाहिँ न्हापां लाःगु जुल वय्कःयात। उकी मध्ये चाहिँ थ्व ला ऐतिहासिक उपलब्धि जूगु दु नि थ्व। जिं थन क्यने थ्व कर्णाली लोक संस्कृति धकाः थ्व चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ थ्व हिमाल पब्लिकेसनं थुइत नं रि-एडिसन यानाः पिकाःगु जुल वय्कलं। जिं थन चाहिँ वय्कःयागु पब्लिकेसन जिं लिपा बुलुं बुलुं क्यना छिकपिन्त। थुकी दुने थ्व चाहिँ छु धाःसा, बिहारी कृष्ण श्रेष्ठ धाःम्ह सोसियल साइन्टिस्ट चाहिँ नि वय्कलं चाहिँ थ्व जनजीवनया बारे जुल। चूडामणि बन्धु धाःम्ह चाहिँ नं चाहिँ भाषाया बारे कयाः च्वयादीगु जुल। अथें तुं चाहिँ इतिहासया बारे कयाः चाहिँ सत्यमोहन जोशीं च्वयादीगु जुल। अले प्रदीप रिमाल धाःम्हस्यां साहित्य, संगीत व कलाया बारे चाहिँ च्वयादीगु जुल। अथें तुं चाहिँ छु स्थिर जंगबहादुर सिंह, स्थिर जंगबहादुर सिंह धाःम्हस्यां चाहिँ थ्व चाहिँ भौगोलिक दृष्टिकोणया बारे कयाः चाहिँ वय्कलं चाहिँ च्वयादीगु जुल। थ्व चाहिँ छगू छु धाःसा चाहिँ नेपाली साहित्यया निंतिं चाहिँ छगू तःधंगु हे अथे खःसा सत्यमोहन दाइया चाहिँ जीवनय् चाहिँ थ्व चाहिँ तःधंगु हे चाहिँ छगू चाहिँ माइलस्टोन कथं चाहिँ जुल। अले अनं लिपा वय्कलं मुद्रा सम्बन्धी चाहिँ वय्कलं चाहिँ छगू चाहिँ सफू च्वयादीगु जुल। उकी नं वय्कःयात मदन पुरस्कार लाःगु जुल। अले अनं लिपा वय्कः चाहिँ चाइनाय् वनाः चाहिँ चाइनाया बारे चाहिँ सय्का सिका, अले चाइनाया चाहिँ अन नेपाल भाषा स्यनेगु ज्या नं यानादिल थें, अले वय्कलं धयादीगु अनुसार चाहिँ नेपालय् लिहां वये धुंकाः, अले अनं लिपा भतिचा वय्कःयात ज्या ल्हातय् खालि जुल। खालि जुल, अले खालि जूगु टाइमय् चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ, अले लोक साहित्यया बारे कयाः चाहिँ छगू अध्ययन यायेमाःगु पति चाहिँ ज्याखँ चाहिँ वइच्वंगु टाइमय् चाहिँ वय्कलं चाहिँ छु का धाःबलय् व जिम्मा चाहिँ वय्कलं चाहिँ कयादीगु जुयाच्वन। वय्कलं कयादीगु जुयाच्वन। व ज्या ज्वनाः चाहिँ अध्ययन याये धकाः लोक संस्कृति बारे चाहिँ छुं अध्ययन याये धकाः वला वना गामय् ला छुं दु हे मखु। अन न छु ब्वनेगु दु, न छु च्वयेगु दु, छुं नं मरु थासय् चाहिँ छु यायेगु का अन जागिरय्। वना थें अन चाहिँ जागिरय् पचय् याये फइगु अवस्था मन्त। थ्व गय् यायेगु धकाः धइगु कथं जूबलय् चाहिँ आः वया अन लः काः वइपिं, अथे यानाच्वनीपिं मनूत चाहिँ गु हालेगु म्ये खः, वसां कलेक्सन यायेमाली धकाः धयाः वय्कलं चाहिँ, अले अन चाहिँ छु का धाःबलय् व अन लः काः वइथाय्, घाँय् लइथाय् च्वंपिन्सं हालेगु म्ये, अन फुक्क वय्कलं चाहिँ कलेक्सन याःगु चाहिँ जुयाच्वन। कलेक्सन यानाः चाहिँ हल, अले उकियात वय्कलं चाहिँ लोक संस्कृति धकाः धयाः चाहिँ वय्कलं छगू किताब चाहिँ पिकाःगु जुयाच्वन खनिसा। व किताब चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ यो महत्व छु जुल धकाः धाःबलय् चाहिँ काठमाडौं भ्याली वये धुंकाः मेपिं नेपाली साहित्य च्वंपिन्सं लोकया बारे काःबलय् चाहिँ वय्कःपिंके म्ये दु, तर उकिया पृष्ठभूमि छुं नं मरु जुल। तर अन सम्मेलन याःबलय् प्रस्तुति याःबलय् नं पृष्ठभूमि सहित प्रस्तुति यायेमाःबलय् सुनानं प्रस्तुति याये फुगु अवस्था मरु। तर वय्कः ला बाध्य जुयाः नं अन चाहिँ सिन्का सिन्का पतिकं अनया हरेक पृष्ठभूमि काये खंगु कारणं यानाः व हे दकलय् महत्त्वपूर्ण जुयाः चाहिँ छु का धाःबलय् व सफू नं चाहिँ छु धाःसा हानं मदन पुरस्कार चाहिँ काये खंगु जुल। अले उकिया दुने चाहिँ वय्कलं चाहिँ अन जितः ल्वःमन व जुरेली, अन चाहिँ जुरेलीया बारे छपु लोक चाहिँ छगू चाहिँ म्ये दु का व। व जुरेली चाहिँ छु का धाःबलय् व म्येके चाहिँ न्ह्याक्व निराश जूसां तबिना सुंक च्वने मते, मच्वन धकाः धाःसा जीवन फिरे जुइ धकाः धइगु कथं धयातःगुलिं व म्ये न्यने धुंकाः चाहिँ जि चाहिँ उत्साहित जुयाः चाहिँ अले अनं लिपा लोकम्ये कलेक्सन याये धकाः वनागु धकाः वय्कलं अथे यानातःगु दु। अले छम्ह जिं थन थौं न्हाचः मालुबलय् लुइके मफुत। छम्ह चाहिँ पाठकं चाहिँ छम्ह विज्ञं चाहिँ वय्कःया जुरेली दर्शन धकाः वय्कलं छगू चाहिँ किताब नं वय्कलं च्वयादीगु दु। व जुरेलीया पाखें प्रभावित जुयाः चाहिँ वय्कलं थ्व लोक संगीतया बारे कयाः कलेक्सन याये खं धकाः नं वय्कलं चाहिँ व्यक्त यानातःगु दु। थ्व थथे जुल। अले अनं वयाः चाहिँ छु का धाःबलय् मेगु चाहिँ वय्कःया असिं छु का धाःबलय् चाहिँ जुजु वीरेन्द्रया पालय्, जुजु वीरेन्द्रया पालय् चाहिँ जुजु वीरेन्द्रके छगू चाहिँ छु स्यू धाःबलय् वय्कलं चाहिँ नेपाल चाहिँ बायोडाइभर्सिटी खः। थन चाहिँ जाति जनजाति नं यक्व दुगु कारणं यानाः इमिगु भाय् संस्कृति चाहिँ समेत यानाः वनेमाः धकाः धइगु वय्कलं न्ह्यलं चाःगु अवस्था जुयाच्वन। वय्कःयात चाहिँ छु का धाःबलय् व विदेशीतय्सं नं वय्कलं न्ह्यलं चाय्का ब्यूगु जुल। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ वय्कलं नेपालय् च्वंपिं जात जातिया बारे कयाः चाहिँ सफू च्वयेगु पतिलय् दुने व चाहिँ झी छु धाइ, मदयावन वय्कः, दोरबहादुर बिष्टया, दोरबहादुर बिष्ट, वय्कःया पाखें नं यक्व असिं जुल। थ्व ढंगं चाहिँ नेपाःया बारे असिं याःगु जुयाच्वन। अले वीरेन्द्र जुजुं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ 50गू 80गू भाषा, तामाङ, गुरुङ, नेपाल भाषा, नेपाली भाषा फुक्कंयागु चाहिँ छु धाःसा तयाः 80गू भाषायागु चाहिँ छगू चाहिँ छु धाःसा डिक्सनरी दय्केगु धकाः चाहिँ वय्कलं योजना दय्कू। व योजना दय्कूबलय् चाहिँ छु का धाःबलय् व योजना, वीरेन्द्र जुजुं व योजना ला तल, व तःगु चाहिँ योजना चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ व लागू यायेत स्वःबलय् चाहिँ सुनां जिम्मा काये फु आँट मन्त। सुनां जिम्मा काये फु आँट मन्त। अले अय् जुसेंलि चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ गनं गनं चाःहिला वया चाहिँ छु धाःसा जिम्मा काःपिन्सं नं याये मफुत, हानं ल्याहां वन, हानं ल्याहां वन, जुजुं जुजुं वया चाहिँ लिपा जूबलय् सत्यमोहन दाइयात चाहिँ व जिम्मा चाहिँ लाः वल। लाः वःबलय् वय्कलं म्हाः मधासे वय्कलं आँट यानाः चाहिँ वय्कलं व जिम्मेवारी कयाः चाहिँ ज्या यानाः चाहिँ व सफल यानाः क्यन। व प्रज्ञा प्रतिष्ठानय् जक दु, वय्कःया छगू कपि जक दु, थप्पा तसकं तःधंगुपति, ताःकःगुपति, तब्यागुपति चाहिँ कथं यानाः 50गू भाषां चाहिँ व चाहिँ डिक्सनरी नं पिकनातःगु दु जुयाच्वन। थुकथं चाहिँ थ्व चाहिँ जिं छगू उदाहरण जक ब्यूगु जुल। वय्कःयाके चाहिँ छु धाःसा मेगु वय्कःया व्यक्तित्व थाहां वयेया कारण चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कलं ज्या जक याःगु कथं मखु ला कि गन थाय् लाक चुनौती वइ खः, व चुनौतीत स्वीकार यानाः चाहिँ जिं याना क्यने धकाः धायेगु आँट चाहिँ वय्कःयाके दु का। व दुगु कारणं यानाः, याना क्यने फुगु कारणं यानाः नं वय्कःयागु चाहिँ छु का धाःसा व्यक्तित्व थाहां वंगु खः। अले अनं वयाः चाहिँ छु का धाःबलय् वय्कःया व्यवस्थापन यायेगु तरिका वय्कःयाके दु। छुं नं ज्या परे जुल धाःसा व ज्या जूगुलिं दुने चाहिँ साइकोलोजिकल्ली, आर्थिक रूपं गुकथं गुकथं सु सु मनूत गय् गय् यानाः समन्वय याः वन धाःसा थ्व ज्या सफल जुइ धकाः धइगु वय्कलं तुरन्त हे उकियागु चाहिँ छु धाःसा मेकानिजम वय्कलं मनं मनं तयार यानाच्वंकी। अले उ ढंगं चाहिँ वय्कलं सफल जुइगु कथं व ज्या न्ह्याका यंकेत चाहिँ वय्कः तसकं सक्षम थें जितः ताः, जिं अनुभव यानागु कथं का। वय्कःयागु खँ न्यनागु कथं उकथं दु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ छु का धाःबलय् व थ्व चाहिँ छु छु धाःगु पति जिम्मा दु ब्यूगु टाइमय् चाहिँ वय्कःयात ला व सम्भव हे मरु ज्या धकाः धयाः धाःगु। अन गां गामय् चाःहिउनेमाःगु पति थासय् चाहिँ सम्भव हे मरु धाःगु थासय् चाहिँ आखिरय् वयाः चाहिँ गनं गनं वय्कलं जिम्मेवारी कयाः चाहिँ वन धकाः धाःबलय् चाहिँ अन उ टाइमय् चाहिँ जनतां हेलिकप्टर चले याये टाइम मरुबलय् विदेशीतय्सं हेलिकप्टर मिले यानाः वय्कःयात अन तक थ्यंकाबिल। गय् गय् यानाः मिले यानाः ज्या पूवंकाः चाहिँ व नं वय्कःयागु दु। न्युजिल्यान्डयागु पति वय्कःयागु विशेषता व अन पहिलो पटक थ्यंम्ह नेवाः जूगु नातां चाहिँ अन वनाः चाहिँ अन भोगे यानाः व अन अनुभव यानाः व बाखं ला वय्कःयागु अलग हे दनि ला। थुकथं चाहिँ वय्कः यक्व हे चाहिँ न्यनेकनेगु खँ दु। उकी मध्ये छगू हानं आश्चर्ययागु खँ चाहिँ, झी नेपाली जनजीवनय् चाहिँ छगू आश्चर्ययागु पति खँ चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ, छु जुइ का धाःबलय् चाहिँ वय्कःयागु चाहिँ थ्व चाहिँ छु, थ्व राष्ट्रिय नाचघर। थ्व राष्ट्रिय नाचघर चाहिँ स्यंयागु निम्ति चाहिँ वय्कःयात गुकथं जिम्मा लाः वल, वय्कःयात जिम्मा लाः वःगु टाइमय् छुं हे व्यवस्थापन मरु। छुं हे व्यवस्थापन मरुलिं चाहिँ अन सिँ फायाः मियु थासय् चाहिँ छकू जग्गा दुगुलिं दुने वय्कलं चाहिँ गय् गय् यानाः छु छु यानाः मेहनत यानाः चाहिँ वय्कलं राष्ट्रिय नाचघर याःगुलिं दुने वय्कःयात फुक्कस्यां प्रशंसा याः। फुक्कस्यां प्रशंसा, व हिस्टोरिकल्ली वय्कःया नां जुल, राष्ट्रिय नाचघर छगू पहिचान जुइगु कथं वय्कलं राष्ट्रिय नाचघर धस्वाकाः क्यन। धस्वाकाः क्यने धुंकाः चाहिँ अले वय्कलं चाहिँ अन चाहिँ छु का धाःबलय्, जि सरी, राष्ट्रिय नाचघरया बाखं अलग हे दु, थुपति चाहिँ प्रज्ञा प्रतिष्ठानया जि सरी। प्रज्ञा प्रतिष्ठानय् वय्कलं ज्या याःबलय् अन सचिव जुयाः ज्या याःगु इलय् चाहिँ वय्कलं आः छु ज्या याये माली थन का धइगु कथं जूबलय् झीगु कल्चर, साहित्य, संस्कृति कथं चाहिँ झीगु चाहिँ थ्व चाहिँ छगू अलग हे विशेषता खः। थ्व चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ ख्यालः वयेगु धकाः धइगु पति। अय्जूगु कारणं चाहिँ हास्य व्यंग्य चाहिँ कार्यक्रम चाहिँ छु गाई जात्रा महोत्सव धकाः हास्य व्यंग्य कार्यक्रम याये माल धकाः धइगु विचार चाहिँ कंगु जुल वय्कलं। अले कंगु टाइमय् चाहिँ आः पञ्चायत कार्यालयय् छुं हे आलोचना याये मछिं ला, छुं जुल कि चाहिँ ज्वना यंकेगु कारवाही याइगु टाइमय् चाहिँ अथे हास्य व्यंग्य कार्यक्रम यायेगु धकाः धाःबलय् चाहिँ छु जुल धकाः धाःबलय् चाहिँ अन च्वंपिं सुं हे मनूत मानय् मजू। मखु ला, सुं हे मनूत मानय् मजू। अले हाकिमत नं सुनां मानय् मजू, मानय् मजूसां तबि नं वय्कलं जुजु वीरेन्द्र नाप हे खँ न्यंकाः चाहिँ, अले वय्कलं पासापिन्त चाहिँ छु सम्झाइ यात धकाः धाःबलय् चाहिँ, आः थथे खःसा चाहिँ न्हापां जुजुयात निं क्यनेगु, अले लिपा तिनि जनताया बिचय् क्यनेगु धकाः धइगु कथं सहमति वये धुंकाः तिनि मानय् जुल हं। मानय् जूबलय् नं पासापिं यक्वस्यां धाल, छं चाहिँ जिमिगु जागिर नइ जुल थौं, छं धकाः धाल। आः जुजुं चाहिँ यस धकाः धयाबिल, रोके यायेगु खँ मजुल। ला थुकसिबय् चाहिँ नाटक क्यनेगु चाहिँ ज्या जुयावन। छकः क्यन, निकः क्यन, स्वकःगु पटकय् खला, निकःगु पटकय् खला चाहिँ, जूबलय् चाहिँ अन चाहिँ छगू चाहिँ आः व मदन कृष्णपिनिगु हे खः ला छुं नाटक चाहिँ छगू चाहिँ थुलि चाहिँ कडाउ नाटक जुल ला कि व कडाउ नाटक जूबलय् चाहिँ व जुजुइत क्यनेगु आँट चाहिँ सुनां मयाः। सुनां मयाः। सुनां मयाः। आः थ्व चाहिँ क्यन धकाः धाःसा ला चाहिँ जिमिगु जागिरय् वनी धकाः धइगु कथं जुल। तर चाहिँ छु का धाःसा व नाटक चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ जनताया बिचय् क्यनेगु धकाः नं टिकट हे फुक्कं बिक्री यानातये धुंकल। बिक्री यानातये धुंकल, रोके यायेगु खँ नं मन्त व। टिकट नं बिक्री जुइ धुंकल। अन हाकिमत सुयां मानय् मजू, थुकिं ला जिगु जागिरय् वनी जुल का। गृहमन्त्रीं तक नं चाहिँ छु धाःसा रोके याः वल। आः छु यायेबलय् छु याये वा? तर तसकं हे आपत जूबलय् चाहिँ अले सत्यमोहन दाइनं चाहिँ अले गनं गनं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कलं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ उबलय् जग चाहिँ छु व अछिनय् च्वंम्ह पति, सिजन जिं स्यू ला, अले वय्कःपिनि थासय् च्वंम्ह पति गृहमन्त्री जुयाच्वंगु जुल, जग, छु इना छु, जग, छु धाइ वय्कःयात, गृहमन्त्री चाहिँ अन झी अन चाहिँ अछिनय् च्वंम्ह गौतम ला। मखु, मखु। जोगमेहर श्रेष्ठ। हे, नेवाः, नेवाः। जोगमेहर, जोगमेहर। जोगमेहर, जोगमेहर, जोगमेहर गृहमन्त्री जुयाच्वन ला का जिगु जागिर नये ला जुल का धाः, गृहमन्त्री व जोगमेहर नं मानय् मजू हं क्यनेत। मानय् मजूसेंलि छु याये? अले वय्कलं छगू लिंक दुगु जुल। व लिंक पाखें चाहिँ आः चाहिँ जुजुइत हे फोन यानाः न्यने माली धकाः धया, जुजुइत हे न्यने माली धकाः धइगु कथं वय्कलं आँट यानाः गोप्य तयाः चाहिँ वय्कलं जुजुके न्यंगु जुयाच्वन। जुजुके न्यंबलय् जुजुं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ आः थ्व छिमिसं स्वयाः छु याये माःगु या धकाः धयाः वय्कलं वचन बिल। उलि धाःबलय् चाहिँ वय्कलं आँट जुल, क्यने मज्यू थ्यंकल, मखुत धइथें जाःगु जुल। अले अले जूबलय् चाहिँ अले हानं चाहिँ व क्यने मखु धाःगुलिं दुने क्यं हे क्यनेगु धकाः आँट यानाः चाहिँ वय्कलं चाहिँ व क्यनाः तुं त्वःतूगु पति खँ चाहिँ छगू चाहिँ तसकं हे व पञ्चायत कालय् चाहिँ थ्व चाहिँ छगू गजबगु पति हे छगू चाहिँ अछिन जुल हला। अले व बाहेक नं चाहिँ धात्थें धायेमाल धाःसा चाहिँ सत्यमोहन दाइत नं स्वयेगु दृष्टिकोण चाहिँ छु धाःसा सत्ता दुबलय् चाहिँ भतिचा सत्ता नाप हे सत्तिकेगु कथं चाहिँ सत्यमोहन दाइ न्ह्याः वन धकाः धइगु कथं नं यक्वसियां धाः। तर चाहिँ जीवनीया सिलसिला जिं बुझे यानागु टाइमय् ला चाहिँ थ्व 46 सालया आन्दोलनया टाइमय् चाहिँ छु का धाःबलय् वय्कलं चाहिँ पञ्चायतया विरोधय् चाहिँ वय्कलं यायेगु निंतिं चाहिँ वय्कलं गु न्ह्याः वनाः चाहिँ वय्कलं चाहिँ प्रेमबहादुर कंसाकारपिं सुसु थन सुसु नाप मिले जुयाः चाहिँ वय्कलं याःगु पति खँ फुक्क व चाहिँ मदन कृष्णपिन्सं स्यू जुयाच्वन खनिसा मदन कृष्णपिं व सत्यमोहन दाइपिं मिले जुयाः चाहिँ उबलय् न्ह्याःगु पति खँ चाहिँ वय्कःपिन्सं खुबै प्रशंसा यानाः कनेगु जुल। थ्व तसकं चाहिँ छु धाःसा थ्व झीसं मस्यूगु पति बाखं, दुनेयागु पति बाखं वय्कलं चाहिँ तसकं थ्व आन्दोलनया टाइमय् चाहिँ वय्कलं चाहिँ प्रजातन्त्र हयेत नं वय्कलं चाहिँ यक्व हे ग्वाहालि याःगु जुयाच्वन खनी। थ्व नं छगू चाहिँ आश्चर्ययागु पति खँ खः, मखु ला। थुकथं जुल। थुकथं खँ जुल ला। थुकिया दुने चाहिँ छगू निगू चाहिँ इन्ट्रेस्टिङ खँ का ला। अले जिं इन्टरभ्यू, 13 घण्टा इन्टरभ्यू कायेगु सिलसिला चाहिँ छु का धाःबलय् वय्कःयात चाहिँ जिं चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ थन टाइम ला यक्व हे वने थें च्वं, आसिरका छे मने। वय्कःयात चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ वय्कःया मिसेसके नं इन्टरभ्यू कायेमाः धकाः धया, मखु ला। आः व मिसेसके छु कायेगु धकाः धाल। अले जिं सत्यमोहन दाइके अनुमति कया। आः अले वय्कः चाहिँ निम्तिपू जुसेंलि चाहिँ छु धाःसा सहकार्य याना वःम्ह, अय्‌जुयाः सत्यमोहन दाइया पार्ट खः। अय्‌जूगु कारणं वय्कःया अनुभूति, वय्कःया जीवनी अनुभूति धइगु नं सत्यमोहन दाइया अंश खः। अय्‌जुयाः वय्कलं कायेमाः धकाः धयाबलय् थुलि बांबांलाःगु खँ पिहां वल वय्कलं, थुलि उत्साहपूर्वक खँ तयादिल। अले उकी मध्ये चाहिँ चाइनाय् वंगु टाइमय् चाहिँ भाय् मथुयाः छु छु जुल का धइगु न्हिलां न्हिले मफइगु पति खँ त यक्व हे दु का। अले उकी मध्ये चाहिँ थन सिरियस खँया सिलसिला चाहिँ छगू निगू थें खँ नं न्यनेमाः धइगु हिसाबं जिं थ्व कन्टिन्यू जुल। अले व सिलसिला वय्कलं कनादीगु चाहिँ छगू खँ छु धाःसा, 13 दँ 14 दँ दुबलय् ब्याहा याःगु जुयाच्वन खनी, सत्यमोहन नाप वय्कःपिनि ब्याहा जूगु जुयाच्वन ला। ब्याहा याना हये धुंकाः चाहिँ आः तेल कासा म्हिताच्वंम्हय्सित बिया हो। ब्याहा याये धुंकाः ला लिपा ला छकः ला जा थुइ माल। अले जा थुइ माःबलय् चाहिँ गय् यानाः जा थुइ धकाः धइगु छु धकाः मस्यू। अले अय्‌जूबलय् चाहिँ व जा थुइत चाहिँ लः गुलि तयेमाः, मखु ला। अले गय् यानाः जा थुइगु निसें कयाः फुक्क न्यनाः चाहिँ छु का धाःबलय् व जा थुइत लः तयाः जा थुइ धकाः धइगु मस्यू धकाः जिं कने मसल का व ला। थें बांलाक वय्कलं कनादिल ला कि व चाहिँ 14 दँ 15 दँ दुम्हय्सियां जा थुइगु टाइमय् बांलाक कनादीगु चाहिँ गुबलें ल्वःमस्यू वइ मखु। लः तयेमाः ला म्वाः ला धकाः तकं मस्यू, मखु ला। चाहिँ गुलि लः तयेमाः धइगु तकं मस्यू कथं चाहिँ व गु कथं चाहिँ बाखं कंगु चाहिँ एकदमै न्ह्यइपुसे जिं व कने मसल। सरी, जिं थ्व कने मसल। तर तसकं न्ह्यइपुक वय्कलं खँ तयादिल, मखु ला। अले अन्तय् वयाः मेगु खँ चाहिँ छु का धाःसा, आः वय्कः बखुंबहालय् चाहिँ वय्कःया जन्म खः। बहालय् चाहिँ वय्कःया छेँ गय् जुया जुल धकाः प्रश्न याइपिं यक्व दु का ला। जिं व प्रश्न नं वय्कःयात याना, यानाबलय् वय्कलं छु धयादिल धकाः धाःबलय् चाहिँ व बहाः हे खः, बखुं बहाः हे खः जुयाच्वन खनीसा छम्हेस्यां बहाः दय्के धकाः चाहिँ व बहाः दय्केगु निंतिं चाहिँ व जग्गा न्यानाः चाहिँ अन बहाः दय्केगु निंतिं तयारी यानादीगुलिं दुने वय्कलं तयारी याये मफुसेंलि व पूवंके मफया वन। पूवंके मफया वंसेंलि सत्यमोहन दाइया बाज्यापिन्त चाहिँ मिया थकल वय्कलं, मिया थके धुंकाः चाहिँ वय्कःपिनि जेनेरेसन चाहिँ अन बहालय् दुने लाःगु जुयाः बखुं बहाः धकाः धायेगु यानातःगु धकाः धइगु कथं वय्कलं कनादीगु खः। थुकथं चाहिँ अछिं यात धकाः धाःसा चाहिँ वय्कः चाहिँ यक्वस्यां सत्यमोहन दाइ धायेबलय् चाहिँ वय्कः चाहिँ गपाय् खः छेँय् च्वनाच्वं, गज्याःगु दरबारय् च्वनाच्वं धकाः धाइ। अले छेँय् वयेबलय् वय्कः खन धकाः धाःसा फुक्कं आश्चर्य जुइ। तसकं हे सादा जीवन कथं चाहिँ वय्कःयाके अभिमान दुसा, वय्कःयाके छुं दुसा, जेलसी दुसा, वय्कःयाके चाहिँ छगू चाहिँ छु धाःसा सामाजिक ज्या यानाः सफलताया निंतिं चाहिँ दुःख सुखया संघर्षया बाखं चाहिँ दइ। तर वय्कःयाके चाहिँ साः भिं नयेगुनिसें कयाः चाहिँ छु धाःसा बांलाक पुनेगु, तःखागु छेँय् च्वनेगु वय्कः पटक्क हे मरु। वय्कः ज्ञान गुणया पति खँ, अले चाहिँ विचारय् चाहिँ वय्कलं प्राथमिकता बियादिल र अन्तिम घडी तक नं वय्कः सक्रिय जुयागु, वैचारिक रूपं वय्कःगु सक्रिय जुयादिल। वःवःपिन्त चाहिँ वय्कलं चाहिँ थःगु चाहिँ छु धाःसा विचार, थःगु थःम्हं स्यू खँ कनाः चाहिँ वय्कलं गु त्याग याना वन, व झी निंतिं चाहिँ तसकं अविस्मरणीय खँ खः। वय्कः अद्वितीय खः। अले अन वयाः चाहिँ छु धाःसा वय्कःयापाखें चाहिँ यक्व हे सय्केगु दु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ वय्कःयात जिं चाहिँ छु धाःसा लुमं थें झी चाहिँ छु WNO पाखें नं छु धाःसा न्हापां सुरु खँ चाहिँ याःगु असिनं विजय अवालय् जुयाच्वन खनीसा भवन दय्केगु निंतिं ग्वाहालि कायेमाली धकाः धइगु कथं। अले व हिसाबं चाहिँ अन सिजन थाय् खँ थ्यन। सिजनजीं जितः सल्लाह यानादिल। चाहिँ झी सल्लाह ब्याकाः चाहिँ अन WNO पाखें नं छगू तल्ला छेँ दय्केगु निंतिं झीसं गु योगदान याये खन खः। व नं वय्कलं तसकं नुगलय् तयाः चाहिँ वय्कलं च्वछानादीगु दु, लुमंकादीगु दु। झीसं नं छुं चाहिँ थन याये खंगु दु। थ्व खँ फुक्कं तयालि जिं द्वं बिद्वं दसा क्षमा फ्वंसे, जिं थःगु खँ थन इलं मबी धुंकूगु जुयाः थन क्वचाय्का छ्वये। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् शाक्य सिंह सर। छि ई नाप छिं कनादिल तसकं न्हीगु खः। जिं दुने ला वय्कलं पिकानादीगु किताबत फुक्क जिं न्ह्यःने तयातयागु दु खला। 1 मिनेट बिल धाःसा वय्कःया किताब छकः ख्वाः ख्वाः क्यने ला। ज्यू, ज्यू सर। ला। थन वय्कःया बारे चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ न्हापां चाहिँ वय्कःया जीवनी बारे खँ कने का ला। थ्व नेपाल भाषां चाहिँ वय्कःया ससितं बुदिं हनेत ला छुकेत खः। थ्व चाहिँ वय्कःया जीवनी चाहिँ झी व थौं चाहिँ छु वय्कःया नां चाहिँ झी मदन सेन बज्राचार्यजुं वय्कलं चाहिँ थ्व विस्तृत रूपं चाहिँ थ्व दकलय् वय्कःया चाहिँ दुगु जीवनी थ्व सफू जुल। अले जिं न्हाचः क्यने धुन ला, अछिं चाहिँ अथें तुं छम्हेस्यां चाहिँ शताङ्क धकाः चाहिँ थ्व चाहिँ जीवनी विभिन्न आर्टिकलत कलेक्सन वय्कलं चाहिँ थ्व जीवनी मेपिसं पत्रिका चाहिँ पिकाःपिसं विशेषाङ्क कथं पिकनादीगु खः। जिगु नं आर्टिकल थुकी लानाच्वंगु दु। अथें तुं वाङ्मय शताब्दी पुरुष धकाः धयाः चाहिँ थ्व नरेन्द्र राज प्रसाईं च्वयादीगु सफूयात चाहिँ थ्व हानं चाहिँ नेपाल भाषां हीकाः चाहिँ थ्व पिकाःगु जुल। अथें तुं सत्यमोहन, चाहिँ छु, सत्यमोहन धकाः गिरीश गिरिं चाहिँ थ्व वय्कःया बारे चाहिँ जीवनी च्वयादीगु जुल। अथें तुं थ्व चाहिँ छु धाःसा चाहिँ बन्दीपुरय् च्वंम्ह छम्ह लेखक मोहन, चाहिँ वय्कःया नां चाहिँ मोहन बहादुर कायस्थ इन्जिनियर खः। वय्कलं चाहिँ सत्यमोहन दाइया चाहिँ भूमिका जक कलेक्सन यानाः चाहिँ वय्कलं थपाय्कूगु सफू चाहिँ पिकनादिल। अथें तुं कलाकार अरनिको धकाः धयागु सत्यमोहन दाइया थ्व कृति जुल। अथें तुं बुक आर्ट नेपाल धाःगुलिं चाहिँ थ्व सत्यमोहन दाइया चाहिँ थ्व नेपाली कलाको रूपरेखा धकाः चाहिँ थ्व कला सम्बन्धी चाहिँ सफू जुल। अथें तुं थ्व चाहिँ नाटकया खँल्हाबल्हा गुकथं यायेमाःगु चाहिँ थ्व सैद्धान्तिक सफू चाहिँ थ्व चाहिँ सत्यमोहन दाइनं च्वयादीगु जुल। अले सत्यमोहन दाइ उखान तुक्काया बारे कलेक्सन थ्व आपाः मरुनि पिहां वः, वय्कःया छुं समय न्ह्यः जक थ्व पिहां वः जुल। अथें तुं नगरपालिकां चाहिँ वय्कःया छगू असिं हे पिकनाब्यूगु दु नि, छगू चाहिँ सेटय् पिकनाब्यूगु दु, वय्कःया रिप्रिन्ट यानाब्यूगु। वय्कःया अरनिकोया बारे कयाः थ्व छगू जुल, चारुमतिया बारे कयाः थ्व जुल, अरनिको श्वेत चैत्य धकाः धयागु थ्व जुल। अले ललितपुर र कार्तिक नाचको पृष्ठभूमि धकाः थ्व सफू जुल। अले Lalitpur City of Traditional Dance, अले ड्रामा एन्ड म्युजिक धकाः थ्व सफू जुल। थथे चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ पिकनाब्यूगु दु। अथें तुं खँत्वाः व खँबाःया बारे कयाः नं वय्कलं कलेक्सन चाहिँ थ्व सफू नं वय्कलं छुं समय न्ह्यवः जक वय्कलं चाहिँ थ्व सम्पादन याः सिधय्कूगु जुल। अले वय्कःया नेवाः दृष्टि जिके दु नं जिं क्यने मफुत। अथें तुं वय्कःया लोक बाखं, लोक साहित्य, नाटक, प्याखं आदि चाहिँ यक्व यक्व सफू चाहिँ दु जुल। करिब करिब जिं स्वयेबलय् वय्कःया चाहिँ 70-80 वटा ति सफू चाहिँ वय्कःया बारे पिहां वयाच्वंगु दु। थुलि धयाः जि छिकपिं नाप बिदा काये। सुभाय्। हजुर। यक्व यक्व सुभाय् सर। नाप आः वय्कःया बारे धयादिल, तसकं न्ह्यइपुसे च्वंगु खँ। अथे हे तसकं हे जु वय्कलं यानादीगु जु मदुगु योगदानयात कयाः छिगु नवानादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् सर। वय्कः खः WNO या कमिटी मेम्बर, अथे हे WNO Nepal च्याप्टरया पुलांम्ह नायः सुरेन्द्र मान शाक्यजु। वय्कलं मदुम्ह शताब्दी पुरुष, संस्कृतिविद्, अथे हे भाषारत्न सत्यमोहन जोशीजुं यानादीगु ऐतिहासिक योगदानयात बारे न्ह्यथनादिल। वय्कःयात आपालं आपालं सुभाय् देछानाच्वंसें, अथे हे सत्यमोहन जोशीजुया छुं किपात थन जिपाखें छुं शेयर यानाच्वनागु दु, WNO पाखें शेयर यानाच्वनागु दु। फोटो किपात, वय्कःया किपात। मदुम्ह हनेबहःम्ह शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीजुया पार्थिव शरीर झीगु न्ह्यःने मदुसां वय्कःया साहित्य व भाषा, अथे हे देशप्रति यानादीगु योगदान ज्वः मरुगु योगदान सदां झी न्हापासां दइ धासें थौंया थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाय्‌काच्वना। जय मांभाय्, सुभाय्।